लाजवाब रे। जोरदार लगत हे मालिक बगीचा। हाँ मने। हाँ मालिक। लेकिन इस बगीचे में कौन से कौन से पेड़ लगाए हो रे? संतरा हे मालिक। ओ, संतरा लगा है, ओ। हाँ, वहाँ दे केला। अरे, इधर केला भी है क्या रे? यहाँ दे लीमऊ हे। ओ, अच्छा, नींबू भी है। हाँ मालिक। बहुत खूब रे मुनीम, बहुत खूब। फिर भी मुनीम, हाँ मालिक। इस बगीचे में कितना ट्रक माल निकल जाएगा रे? देखत हों ते हिसाब में 50 ट्रक निकल जाही। तो 50 ट्रक निकल जाएगा ना? नहीं मालिक। ये तो पहले बगीचा का माल हो गया रे। और इधर दूसरे बगीचे में जाओ रे, वहाँ पता लगा के देखो, वहाँ कितना माल निकलता है, वो टोटल लगा के आना रे। अकेला जाना है मालिक? हाँ रे मुनीम, क्योंकि मुझे थोड़ा सा थकावट सा महसूस होने लगा है। अच्छा, ठीक है मालिक। ठीक है? हाँ, फिर मालिक। तुरंत निकलो रे। मैं निकला था मालिक। वाह परमात्मा, आज तैं मोला कोन से रास्ता में लाके छोड़ देस प्रभु। मैं तो कमाए खाए बर नागपुर शहर जात रहेंव, फेर जइसे आधा बीच में गेंव, मोर पूरा पइसा कौड़ी, कपड़ा लत्ता सब चोरी होगे परमात्मा। आज मैं जाऊं ते जाऊं कहाँ? आखिर का करों संगवारी हो? इही मझनिया घाम ले बगीचा के छांव म बइठ के सुरता लेथों। संझा होते कोनो अपन दूसर रास्ता देख लेहूं। कइसे ये बगीचा में चोर खुसरे तइसे लगथे। ये चोर कते डहन हे, मोला पता करके आ। ओ मोला मारत काबर हस भइया? ए! कोन ला भइया बोलथस रे? कोन ला भइया बोलथस? भइया नइ बोलों। तब? त का बोलों जी? ए, फेर जी कहे ना। त का कहों? बगीचा मालिक के मुनीम। ये सोचत होबे मोला ये बगीचा में, ये अपन हाल ल तोला का बताओं मुनीम भइया। कइसे होगे? मैं तो कमाए खाए बर नागपुर शहर जात रहेंव। जइसे आधा बीच में गेंव ना, मोर पूरा पइसा कौड़ी, कपड़ा लत्ता सब चोरी होगे मुनीम भइया। मुनीम भइया, मैं आज काम के खोज में ही गांव के गली गली भटकत हों मुनीम भइया। यदि मोला कोई डहन ले छोटे मोटे काम मिल जातिस, त अच्छा होतिस कहिके मुनीम भइया। अच्छा, तो काम खोजत हस? हाँ भइया। कर डरबे। काम मिल जातिस त कर लेतेंव भइया। ते काम कर डरबे? हाँ जी। देखत हों के तोर पेट में पोटा नहीं। खाए पिए नहीं हों मुनीम भइया। कोई करे एक मुठा मांस नहीं। काम कर लूँ भइया। बराबर काम करबे? हाँ जी। मिल जाही। मिल जाही। चल ना रे मोरे मालिक कर कतरो काम। अइसे? हाँ, चल भइया, चल। कहाँ जात? त ते तो चल बोलेस का जी। ताने चली देहों जी कहे। पहली तोर नाव गाँव ला बता। वाह मुनीम भइया, ते मोर नाव गाँव ला पूछथस। हाँ। मैं अपन गाँव के पता ठिकाना तोला का बताओं मुनीम भइया। वाह। लेकिन ते मोर नाम ला पूछेस ना। हाँ। मोर नाम प्रकाश हे मुनीम भइया। नाम तो बड़ा जोरदार लगत हे प्रकाश। अउ तोर जिंदगी अंधियार। चल मोर संग। मोला काम मिल जाही ना? बराबर काम मिल जाही। हाँ, चल भइया। चल। मालिक के पाँव पर। पाँव परत हों मालिक। अरे, अरे, मैडम। हाँ मालिक। ये लड़का है कौन रे? हाँ बताओ मालिक, दूसरा बगीचा में गया तो मैं रोवत रोवत पड़े रहिस मालिक। ओ, रोते बिलखते पड़ा था। हाँ मालिक। लगता है बच्चा अनाथ है रे। माहौल लगत हे मालिक। लेकिन इसे क्यों लाए हो मेरे पास रे? काम खोजत हे मालिक। ओ अच्छा, काम के तलाश में है। हाँ। हाँ रे मुनीम, आजकल अपना कारोबार भी बहुत बढ़ चुका है और तुम भी अकेले हो जाते हो काम करने के लिए। हाँ मालिक। क्यों नहीं इसे नौकर की बतौर रख लिया जाए रे मुनीम? बन जाही मालिक, रख लेना है मालिक। ठीक है ना? हाँ मालिक। लेकिन मुनीम, इसका नाव गाँव पता लगा लिया रे? पूरा पता कर डरेंव मालिक। क्या नाम है रे? प्रकाश। अच्छा, चलो कोई बात नहीं रे, चलो फिर इसे पकड़ो, फिर चलते हैं अपने बाहर की ओर। तो मालिक। चलो रे। मोला काम मिल गे भैया। वाह, काम मिल गे। मिल गे? मिल गे। अरे जल्दी चलो रे। आओ। चल भैया, चल। अतिक बड़ घर। त मोला इसने मारे पीटे बर लास। अउ मारहूं त परान छूट जाही। त मैं यहाँ होत मार खाते रहूं जी। अरे खाबे, अउ खाबे। कुछ के कुछ बोलबे। कुछ के कुछ? तब? अरे, तब बने तो घर बोले हों का भैया? वही दे, वही दे। अरे घर नो हे रे। एला घर नी कहाय। महल नी देखा। अच्छा। हाँ। एला महल बोले जाथे भैया। तब देख। काला? सिलाप कैसे ढला हे। हाँ। अरे, त तुंहर महल के सिलाप का करे जी? त तोला नी दिखत हे, पाल के। पाल के? तब? कते हम महल के सिलाप ला पाल के करत होही भैया? अरे, आजकल बड़ा सोहिलत पड़त हे। कैसे? सांझ ले ढाल। हाँ। बिहने ले निकाल। हाँ। हाँ भैया, बड़ अच्छा सिलाप करे हो यार। लेकिन मैं रेती गिट्टी सीमेंट छड़ के सुने रहे हूँ भैया। अरे, सीमेंट छड़ ला छोड़ दे, ऊपर ला देखबे टीपा के अउ। बढ़िया सिलाप करे हो जी। हाँ। हाँ भैया। हाँ, चल ते अब आराम कर। मुनीम भैया, ते मोला आराम कर के कहत हस, ये तो अच्छा के बात त बोलत हस भैया, लेकिन 2-3 दिन हो गे मैं खाए पिए नहीं हूँ मुनीम भैया। मोर बर खाना के व्यवस्था कर देतेस जी। हो जाही। लेकिन जल्दी भैया। एकदम जल्दी कर दे। चल। ठीक है मुनीम भैया। अरे मुनीम। हाँ मालिक। अरे आज तो मेरे बहन विदेश से वापस आने वाले हैं रे। हैं? आपके बहिन हवे? अरे तुम्हें पता भी नहीं है क्या रे मुनीम? मैं तो जानबे नहीं करत हूँ। हाँ मुनीम, और पता भी कैसे चलेगा रे? हाँ मालिक। क्योंकि मेरे बहन तो हायर सेकेंडरी करके विदेश चले गए पढ़ाई करने। अच्छा, तभे नहीं जानत हो मालिक। हाँ मुनीम। हाँ मालिक। तो फिर मुनीम, हाँ, हाँ। तुरंत निकलना रे बस स्टॉप रे, और वहां से मेरे बहन को लेकर लाना रे मुनीम। तब मोला तो मुश्किल हो जाही मालिक। ऐसा मुश्किल रे? वाह, वोला देखे नहीं हो तो पहचानहूं कैसे? ओ, कैसे पहचानोगे? अब मालिक। अरे बेवकूफ। ओए। अरे मेरे बहन तो विश्व सुंदरी है रे, विश्व सुंदरी। मुंडी होही। ये मुंडी क्या होता है रे? बिना चुंदी। अच्छा, यानी तू बोलने जा रहा है मेरे बहन को बिना बाल। वैसी बात नहीं है रे मुनीम। ऐसा नहीं मालिक। मेरे बहन तो लाखों में एक है रे, लाखों में एक। हाँ, मने एक नंबर गोरी। यही रब्बा। समझ गया मालिक। तो फिर मुनीम, हाँ। तुरंत निकलो रे बस स्टॉप रे। हाँ मालिक। और वहां से बाइज्जत अच्छे से लेकर लाना रे मेरे बहन को। हाँ मालिक। समझ गए ना? निकलत हों मालिक। तुरंत निकले रे। मैं निकला। हो, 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 ला, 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 ला। हो, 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 ला, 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 ला। मैं निकला, कदम है रे, सड़क पे, रास्ते पे, एक मोड़ आया, दिल प्यार आया, एक मोड़ आया, दिल प्यार आया। यहाँ कोई बस आहे, कहीं आहे, बस आई, बस आई। बस आथे जी? आथे? के बजे? हैं? 9 बजे? ठीक है, वही बस में मोर मालकिन हे, तान ओला लेके जाना है। नहीं आए तब तक के इंतजार करना है। पूरा दिमाग खराब कर दे, मेरी कमर। ओह, लगता है मुझे इसी ने धक्का दिया। क्यों रे इडियट, स्टूपिड, बदतमीज, बेशरम, जाहिल। क्या हुआ? इतनी बड़ी बड़ी तुम्हारी आंखें, आंख नहीं दिखती क्या? भग बे साले। तुम्हें लड़के लड़के फर्क समझ नहीं आती क्या भैया? का में फरक खा गे कथे रे? लड़की लड़का में फरक। अरे ये का होही रे? मोर देखा मेरे सारे कपड़े गंदे कर दिए। ये तो टूरी हे रे। ये काबर टूरा मन के चड्डा ल पहिरे? तो मैं धोखा नहीं खाऊं। बाकी क्या आइटम बम है रे? हाँ? क्या चाल है, क्या बाल है। अरे यार, ये तो जोरदार माल है। दिल पटाते हो कहाँ? हैं? फेर मोला तो नहीं आए। मैं कोई ल पटाए नहीं हूँ अभी तक। बाकी कोशिश करके देखत हूँ। अरे पट जाही तो मैं क्या बताऊं? अरे मैडम, हेलो। क्या हुआ? क्या गोठियाती है रे? थोड़ा तीर में आना है। अजी बात कर रहे तो दूर रह के बात करो ना। अजी नहीं जमे ना। अजी क्या हुआ बताइए ना। वो का है ना? हाँ? जब से ना ओहो। तोला को अच्छा, मेरे को। देखी हूँ। हाँ। तब से नो आय हाय। प्यार। अच्छा, साइकिल चलाने से पहले उसके हैंडल को देख लेना चाहिए। अच्छा, साइकिल चलाने से पहले उसके हैंडल को देख लेना चाहिए। और लड़की पटाने से पहले उसके अच्छा, टूट गे, नवा लेना है। हाँ, हाँ, मार्केट चले जाना और मेरे लिए नया वाला कुर्ते ले आना। अरे जितना मोड़ सड़कों में नहीं, अरे जितना मोड़ सड़कों में नहीं, उतना तेरे बालों में है। अरे जा। अरे जितना रस जलेबी में नहीं, उतना तेरे। अरे जा, जा, मैं तुम जैसे कुत्ते की मुंह नहीं लगती बेवकूफ। अरे गोरी तेरे प्यार में इतना दिन काटे, गोरी तेरे प्यार में इतना दिन काटे। अरे तैं मोला कुत्ता का कहिथस? इही गांव के कुकुर तो हो। अजी और तेरे लफ्ज मेरे, अजी और तेरे लफ्ज मेरे, कौन सी गजल सुनाऊं मैं? हाथ मेरे गाल तेरे, ठीक से दबा। अरे हाय हाय रे मेरे लॉलीपॉप। अरे गर्मी के दिन में पीपर तरी पॉप पॉप बजाए। अरे लाली पिवरी तोर रूपे ला देखे। तरी तरी मलार चुचु। मैं तुम्हारे आगे हाथ जोड़ती हूँ, प्लीज तुम मेरा पीछा करना छोड़ दो। मैं यहाँ के सारे लड़के को बुलाऊंगी और तुम्हें इतना मार मरवाऊंगी, इतना मार मरवाऊंगी कि तुम्हें अपनी शक्ल देखते हुए भी शर्मिंदगी महसूस होगी। अरे मैडम, क्या हुआ? धोखा। कैसे धोखा खा रही हूँ? ये अतिक बैठे ते कोन हे जानथस? कौन है लोग? अरे मोर ही मन गुंडा हे। Oh my God, मैं किस पागल के चक्कर में पड़ गई? अरे थोकिन मोला चुहकन दे। पागल हो गई क्या? गोरिया न मजा उड़ा। ये कैसे अलकरहा डोमी सही आँखी देखाथे रे? उतर रे। ए, मुझसे बड़ी बड़ी आंखें तुम्हारी है। अरे, मैं तो जैसे नहीं देखात हूँ। तो तुम मेरे पीछे क्यों कर रहे थे? ले तो कौन पाछू में? फिलहाल मैं तुम्हारे पीछे हूँ, लेकिन तुम मेरा पीछा करते करते यहाँ तक आए हो। हाँ, तुम ही कर रहे थे। अरे, ते कोन में का अच्छा दिखत हे? ए, मैं जैसी भी हूँ ना, बहुत अच्छी हूँ बेवकूफ। अरे, तोर ले कई अभी ये चिखली से ये जामगांव आते तक 50 लड़की ल अइसे फेंकत फेंकत आंव। Oh my God, मुझसे कहीं एक से एक लड़कियों को तुम रास्ते में से फेंकते आए हो, तो जाओ, जाओ उन्हीं के पीछे लगना, मेरे पीछे क्यों आते हो? ना, बहुत भाव खात हे। ए, अगर मैं अपनी औकात में आ गई ना, तो तुम्हें कहीं का नहीं छोड़ूंगी बेवकूफ। तोर कोन में का औकात? कोन में का औकात? तोर औकात नहीं हे, चड्डा में रह। करना बेकार हे। अरे, इतना ललबेदरी। अरे, एकर मारे तो मोर काम ला भुला गेंव। अरे, मोर काम हे अपन छोटे मालकिन ज्योति ले लेके। अब कहाँ यहाँ पोथी चक्कर में पड़ गेंव। कते डहन हावे, बस आहे, काकर हे, देखन दे तो। मैं भैया को बोली थी कि भैया, मेरे लिए एक सहेली और एक सिगरेटी भेज देना करके। यही मेरी सिगरेटी है, ऐसा लगता है, क्योंकि यही तो मेरा नाम ले रहे हैं। अब मजा चखाती हूँ बेटा तेरा। ये कते डहन हे, कते में अजी सुनो। हाँ, अब लाइन में आ गे। अजी सुनो ना। सुना ना। मैं ना तुम्हें जब से देखी हूँ ना, वाह, सही में। मुझे भी तुमसे प्यार हो प्यार होते त ना इसने ढकेल देते। त खड़े करा। तभी ला पहली चले। अरे, मैं तुम्हारा टेस्ट ले रही थी कि तुम मुझसे कितना प्यार करती हो। अरे, सुनो ना, मैं ना तुम्हारे साथ तुम्हारे घर जाना चाहती हूँ। त तोला एकदम लउहा परे हे। हाँ, मुझे बहुत जल्दी है। त मैं दूसरा काम। ओह! मुझे लगा था तुम सिर्फ मुझे लेने आए हो। वाह, ये तो आज के ऑफर है। ऑफर में मिली हूँ। हाँ। तो ऐसे तुम कौन से काम से आए थे? अरे मैं काला बताऊं तो ऐसे लगता क्या हो गया? अरे वही छोटे मालकिन लेगे बाहर। ज्योति ला। अच्छा, तुम्हारी छोटी मालकिन? ज्योति लेगे वहाँ पर। क्या विदेश में भी पढ़ाई करने? जानता? ठाकुर राजेश सिंह की छोटी बहन। वही तो है रे, हाँ, वही अरे रे। अरे रे। अरे वही तो है तो कहा। ठाकुर राजेश सिंह की छोटी बहन ज्योति तो मैं हूँ। छोटे मालकिन ती हरे। हाँ, हाँ, मैं तुम्हारी छोटे मालकिन हूँ। ए, लंदर फंदर हो गे रे लखन सिया रामचंद्र के। छोटे मालकिन। क्या हो गया? क्या हुआ? माफी कर दे। आया ना उपहार तुझे। आओ। Stand up. काला कथे? अरे बेवकूफ, उठो ना। ऐसे बोल ना। उठा तो, उठ गया हूँ। माफी कर दे। मैं तुझे माफ कर दूं? क्या? ऐसा हरगिज नहीं हो सकता। मैं तुम्हें कभी माफ नहीं करूंगी, नहीं करूंगी, नहीं करूंगी। तब मैं तोला नहीं जानत रे। ओह, अनजान में किसी भी राह चलते लड़की को ऐसे छेड़ दोगे क्या? आज से बंद, बंद हो गया। आज के बाद कभी नहीं करोगे। ये दे हाथ पकड़ो। क्या हाथ पकड़ो? ये नहीं कान पकड़ो। कान पकड़ो। अपनी कान पकड़ो। कहाँ है? अपनी कान पकड़ो। हाँ, ये दे, हाँ बे। ठीक है, मैं तुम्हें माफ किया। हाँ, तो चल। मेरा पर्स उठा के दो। हाँ है। सामने पड़ी है। अरे, सामने। अरे, यहाँ है। अच्छा, ये वाह, ये काकर का खड़ पड़ी है? क्या खड़ पड़ी बोलते हो बेवकूफ? अरे, काम में काला काला भर थे, देखा दे तू। अरे, मेरे सामान के साथ क्या करो मुनीम? अरे, तो मेरे मेकअप का सामान है। अरे, इसे लिपस्टिक बोलते हैं, इसे मैं अपने होंठ में लगाती हूँ। ये मेरा सामान है, इसे मैं यूज करती हूँ। मैं मोरे कहाँ पे? धर तो ढक्कन। क्या बोले? एकर ढक्कन। अपनी जबान संभाल के बात करो। संभाला था। Purse, purse. या, ये का है? अरे, वो ग्लव्स है हाथ में पहनने का। अरे, उसे मैं यूज करती हूँ बेवकूफ। धर दे। ओ, वो बड़ा वाला बैग देख रहे हो? तो नहीं देखबो। जाके पकड़ो उसको। ते छोटे कौन? तुम मेरे नौकर कि मैं तुम्हारी नौकर हूँ? तो कहीं बोले हो? जाके पकड़ो फिर इसको। तब पकड़ा था। ओ, मैं तो तुम्हारा नाम ही पूछने भूल गई। ओ, करचन सिंह। ओ, किस इडियट ने रखा होगा तुम्हारा नाम? तो अरे कौन में का अच्छा मेरी कितनी स्वीट नेम है, ज्योति। आप खुद पूछा जावे। उसको दीपक बोलते हैं, ज्योति नहीं। फोकटचंद, हाँ। रास्ते तो बहुत लंबी है, हाँ। मैं तो जाते जाते परेशान हो जाऊंगी। आप इसमें क्या? अरे वैसी बात नहीं है फोकटचंद, आप मुझे गाना सुना दो ना। छत्तीसगढ़ी में। अच्छा, तुम्हें छत्तीसगढ़ी गाना आती है? हाँ। मुझे छत्तीसगढ़ी गाना बहुत पसंद है। हाँ, मैं सुनूंगी। चल, चल, चलो चल, फिर। चल। अरे टूरी फटाका। इडियट, क्या मैं तुम्हें फटाका नजर आती हूँ? हाँ, माचिस आवे, वो करे। जाओ फोड़ दो उधर। बेवकूफ, बात करने की तमीज नहीं, बात करते हो? हाँ, तो तोला का? तो यार कौन है? गाना है का तो? गाना है? ओ सॉरी, फिर सुना दो ना। तो चल ना। चलो ना फिर। अरे टूरी फटाका। बहना। हाँ भैया। कॉलेज लाइफ तो अच्छी रहे ना बहना? हाँ भैया, मेरा कॉलेज लाइफ इतनी अच्छी है, मैं उसकी तारीफ भी नहीं कर सकती। यानी कि बहुत खूब। हाँ भैया। भैया, जब मैं छोटी थी ना, तो आप मुझे अपनी गोद में उठाया करते थे। अच्छा। मुझे अपनी गोद में लीजिए ना भैया। वाह मेरे बहन वाह, यानी मेरे बहन को बचपना याद आ रही है। हाँ भैया, मुझे बस प्यार याद आ रहा भैया। चलो कोई बात नहीं बहना, आ जाओ बहना और मेरे गोदी में बैठ जाओ बहना। अरे मुनीम। ओए। अरे देखो रे, हम कैसे लग रहे हैं रे? देखथों तहान बताओं, वाह। मैं तो खुश हो गया मालिक। अरे क्यों नहीं, क्यों नहीं, क्यों नहीं रे? खुशी से एक ठन सेफली निकालना है। क्या लोगे? सेफली जी। सेफली नहीं, सेल्फी बोलते हैं। हाँ, बने बैठना। अरे अच्छे तो बैठे हैं। एक कन चिपक, ऐसे चप चप ले, ये है ते, ऐसे कर, ऐसे। ये, हाँ। अब रे मालिक। हाँ मुनीम। तुम दोनों झन। अच्छा। चक बुम बुम। अरे चक बुम का मतलब होता क्या है रे? जोरदार। डौकी डौका जैसे। भाई बहनी, भाई बहनी, भाई बहनी। जबान संभाल के बोल मुनीम। भाई बहनी। वरना जानता है ना। भाई बहनी। भाई बहन, भाई बहन, इज्जत से। भाई बहन। हाँ। अरे, ये मुनीम, हाँ, मालिक। इधर आ रे। जो अपने पहले बगीचा का माल भेजे थे रे, हाँ। अरे, उसका पैसा अभी तक नहीं आया है रे मुनीम। मैं जात हूँ। अरे, अरे, मुनीम, इधर आ रे। अरे, उतना पैसा तू कहाँ ला पाएगा रे मुनीम? तो कौन लाही मालिक? अरे, उसके लिए तो मुझे ही जाना पड़ेगा रे। अच्छा, फिर जाओ मालिक। चला जाऊं? हाँ। लेकिन जाने से पहले एक बात समझा दे रहा हूँ रे मुनीम। हाँ, बोलो मालिक। कि इस अपने कारोबार में कोई प्रकार की लापरवाही नहीं होनी चाहिए। बिल्कुल नहीं हो सके मालिक। समझ गए ना? हाँ मालिक। तो फिर मेरे बहन को बुला के लाओ रे। छोटे मालकिन। क्या हो गया? बुलात हे। कौन बुला रहे मुझे? तोर भाई साहब। क्या बोले? तोर भाई साहब। भाई साहब नहीं, उसको भाई साहब बोलते हैं। क्या हुआ भैया, आप मुझे क्यों आवाज दे रहे थे? अरे बहना। हाँ भैया। जो अपना पहला बगीचा है ना बहना। हाँ। अरे वहाँ का माल विदेश भेजा बहना, उसका पैसा अभी तक नहीं आया है बहना। तो क्या पैसे लेने जा रहे हो भैया? हाँ बहना, हाँ। ठीक है भैया, आप निश्चिंत होकर चले जाइए। चला जाऊं? हाँ भैया। बात है बहना। कौन सी बात? इस अपने महल में दो दो नौकर है बहना। ओ, दो नौकर हैं? हाँ बहना, उन्हें अच्छे से काम में लगाना बहना। भैया, आप उसकी चिंता ना करो, मैं बहुत अच्छे से काम में लूंगी। ठीक है बहना। हाँ भैया। मैं निकलूं? आपका सामान भैया। ओ अच्छा, लाओ बहना, लाओ। ठीक है भैया। ठीक है बहना। बाय भैया। बाय। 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 लगाऊंगी थप्पड़, समझ में आ जाएगी। किसके बारे में बोल रहे हो? मालिक। ओ तो चले गए ना। हाँ। अभी भैया किसके बारे में बात कर रहे थे? हाँ, हमन दू झन। या दो, एक और कहाँ है? आराम करत हे। आराम कर रहे हैं? तब? वो आराम करने के लिए है कि काम करने के लिए? उसे बुलाओ, मैं उससे मिलना चाहती हूँ। ये काबर टिरी टिरी करथे रे? अरे, बेटा, प्रकाश। अरे, आगेस? तब? त कइसे खाली खाली दिखथस भैया? मैं तो तोला खाना मंगाए रहेंव का जी। अरे हाव रे, बाकी तो उरक गे खाना रे। उरक गे? उरक गे। कइसे बात करथस यार? फिर मैं तो मरीच जाहूं भैया। नहीं मरस, नहीं मरस। नहीं मरों? नहीं मरस। कइसे जी? नाश्ता हवे। नाश्ता हे? हाँ। अरे, नाश्ता में का लाहू भैया? समोसे। समोसे? हाँ। समोसे? तो? लेकिन दू ठन समोसा मोर बर का होही यार? अरे, एक बैग हे ना। एक बैग? एक बैग। वत्तिक ल कोन लाहे जी? छोटे मालकिन हा। छोटे मालकिन? तो? मतलब इहाँ छोटे मालकिन घलो हे? आज अइसे। अइसे? आज अइसे मोला पूछिस हे। का पूछिस भैया? के झन हो कथे? का बोले हस? मैं कहेंव दू झन हन। ये बढ़िया बोलेस जी। त एक झन का करत हे? हाँ, तब का बोले हस? भूख मरत हे। ये दे भैया, ये बात तो बढ़िया केहेस यार। वइसन में भेज, भेज। मतलब छोटे मालकिन मोला समोसा खाए बुलात हे? बुलात हे। पक्का? जा ना। अइसे? त मैं जात हूँ भैया, मोला बड़ भूख लगत हे यार। लेकिन रुक, रुक, रुक। हाँ? ते छोटे मालकिन ला आ जइसे कहत हस। हाँ। त ये बता ना भैया, हाँ। जब वो आ जइसे, त कते खोली में होही? वो देवता खोली में होही। बने पूछ तो तर करवा खोली में होही। मार तो ठंडा रे, तइसे भागत रे, जास नहीं। भूख लगत हे ना भैया। ए डहरा रे। बता ना यार। सीधा जाबे। सीधा जाहूँ। तहन अइसे मुड़बे। तहन ए डहान। अइसे मुड़बे। तहन ए डहान। बीच में गड्ढा हे। बीच में का हे? गड्ढा। वो कूद के मर जाबे का? अइसे नहीं लगत हे, गड्ढा ल मोरे खना दे हो। अरे कहीं ला समझबे ता। तो समझे के लायक बता ना भैया। वो गड्ढा ला देख के रेंगबे। अच्छा, देख के रेंगना हे। देख के रेंगना हे। तो चल ठीक हे, मैं जात हूँ। आ, आ, आ। ते मोला जान देबे कि नहीं देस यार? तब मोरो बर लाबे ना एक ठन। तो एक बेग ला खड़ाहूँ भैया। अउ सइघो लाय ल नहीं बनही ना। तब? जूठा ल तहू लाबे रे। अरे यार, अब वो जूठा खात खात नहीं बाँचिस ता? बीच में गुदा रथे ना। मैं समझ गया भैया, मतलब बीच के तेहा आलू खाहूँ बोलत हस। आलू, आलू। चल ठीक हे, हाँ। मैं तोर बर आलू आलू लाहूँ। बीच का बैठे रह। जल्दी आबे। हाँ चल ठीक हे। चलो संगवारी हो, मोला तो बड़ भूख लगत हे यार, अंदर जाके समोसा खाना चाहिए। दूर मया के मारे, दूर मया के मारे। वाह रे टूरा, गुदा गुदा ला लाबे केहेंव। ते गुदा, ते गुदा, फोकला ला नहीं बचाही। ते करा बैठे बैठे मैं मर जाऊं। हाँ, हाँ, एक आध कनी बचा होही अभी के, जाके महू ला खाना हे। तू न देख जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। काला कथे मया, मया। आहा, तेरे तुम्हर काम का होगे? एक बेग समोसा, ये दूनों झन खा डरिन, ये मन ला नहीं पचे हे, तान अइसे आँखी ल बटेर दे हे। मोला त लगत हे, मन खड़े खड़े मर गे हे। सब कोई नेवता देवत हंव, बिहने ले एक एक बोझा लकड़ी धर के आहू। अब ये मन ला मुक्ति धाम में लेके भूंजहूं। फेर एक कन ये मैं इलाज करके देखत हंव, मर गे त झनी छोड़ना मैं। एक झलक मा मोला दीवाना बनाए। अरे, तें हरस? नहीं, दूसरा हे। तो छोटे मालकिन कहाँ हे जी? ये तो पॉकेट में। फकरचंद, ओ फकरचंद। हाँ जी। मैं तुम्हें कुछ बोली थी, हाँ। उसको बुला के ले आई। हाँ जी। कहाँ है वो? नमस्ते छोटे मालकिन। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। मोर बात बड़े बड़े आँखी हे। तुम्हारा क्या नाम है? फोकरचंद चिंगम। मैं तुम्हारे नाम सुनते सुनते पागल हो जाऊंगी। कोने में जाओ, कोने में जाओ। इधर आओ ना। का होगे छोटे मालकिन? तुम्हारा क्या नाम है? मोर नाम ल पूछे? हाँ। मोर नाम तो प्रकाश हे छोटे मालकिन। Wow, very good name. सुन ना, सुन ना, हाँ? मोला छोटे मालकिन अपन तीर में बुलाइस हे, हाँ। अउ अपन तीर में बुला के भैया, हाँ। मोला त अंग्रेजी में का का बोलिस यार। अंग्रेजी में नहीं बोले। अरे अंग्रेजी में बोलिस हे। अरे नहीं बोले। नहीं बोले? तब? पहले तिही बता, का में बोलिस? मुंह में। अरे यार, वो मुंह में बोलिस तेला महूं जानत हंव, लेकिन का बोलिस तेला समझेस का? अरे। समझ गए? समझ गए हूँ। बता ना भैया। वाओ। वाओ। मुड़ी नी चढ़ जात। ओला त महूं जानत हंव, लेकिन ओकर आगू का बोलिस यार? फेविकुडुम। इडियट, जब तुम्हें किसी चीज का मतलब मालूम नहीं, फिर किसी और को गुमराह क्यों करते हो? क्या बोले मैं? फेविकुडुम। फेविकुडुम नहीं, वाओ, वेरी गुड नेम बोले। काला कथे? जो प्रकाश नाम है ना, वो बहुत अच्छा नाम है। अब फोकरचंद चिंगम। वो तो बहुत ही गंदा नाम है। वाह, अब मोर नाम गंदा हो अरे, तुम तो नाराज हो गए मुनीम। कैसे नाराज नहीं होबे? तुम्हारा नाम गंदा है तो क्या हुआ? तुम तो बहुत हैंडसम हो। का बात हे यार, बड़ खुश लगत हस भैया। अरे। तोहू ल कुछ बोलिस का? हाँ। तोहू ल बोलिस? बोल दिस। अरे, अब तोला का बोल दिस यार? हैंडपंप। तोला? हाँ। हैंडपंप? हैंडपंप। वैसे दिखथस घलो खतरा बोरिंग। ए! मोला त नहीं लगे, ये बोरिंग में पानी घलो निकलत होही। वाह, अइसने निकल जही। त कइसे करे लगे? टेंड़े लगथे। अइसे? टेंड़ के देख। वइसे दिखे में सुक्खा दिखथे। वाह, टेंड़ के देख, अभी गत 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 चालू हो जाही। दिखा, दिखा। हाँ, टेंड़, चल। कहाँ हे पानी जी? पी के चॉकलेट खात हे। फकरचंद, ओ फकरचंद, हाँ? तुम्हें कोई भी बात समझ में क्यों नहीं आती? क्या बोली हूँ मैं? हैंडपंप। अरे हैंडपंप नहीं, हैंडसम बोली हूँ। खूबसूरत। तुम सुअर, तुम सुअर। तुम सुअर। लगाऊंगी, समझ में आ जाएगी। क्या मैं तुम्हें सुअर जैसा लगती हूँ? कौन बोला तुम्हें सुअर? अरे मैं तुम्हारा मतलब बता रही थी कि जितना अच्छा प्रकाश का नाम है ना, उतने ही अच्छे तुम भी हो। फकरचंद, इधर आओ। आओ, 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 आओ। प्रकाश, तुम भी इधर आओ ना। का होगे छोटे मालकिन? अरे तोला अइसे तीर में रख। अरे सर, इधर आओ। तुम दोनों जाओ बगीचे की ओर। और खाना? अभी तक नहीं खाए हो? ठीक है, मैं तुम दोनों के लिए खाना वहीं पर लेके आऊंगी। हाँ। लेकिन वहाँ जो संतरा, केला, नींबू है ना, वो चोरी नहीं होनी चाहिए। इस बात का ख्याल रखना। जी, जी। ठीक है ना? जी, जी। प्रकाश, तुम भी अच्छे से जाना, मैं तुम्हारे लिए ना वहीं पर खाना लेके आऊंगी। ठीक है ना? मैं थोड़ी देर में आ जाऊंगी, हाँ। लेकिन अच्छे से जाना। हाँ, ठीक है ना? हाँ। अच्छे से जाना, कांटा मत गड़ना, मैं निकाल दूंगी। बगीचा जाय किहिस ना? चल ना, चल। चुपचाप चल। अरे, ते कइसे यहाँ बीच रास्ता में खड़े हो गे यार? अरे, मोला थकासी लग गे। थकासी लग गे? हाँ। तो बगीचा ल कतिक धुरिया म लगा हो भैया? अभी 5 किलो बाँचे हे। का बचे हे? 5 किलो। हाव, आलू प्याज तउल देबे। अरे यार, ओला 5 किलो नी कहे भैया। कइसे कथे? ओला 5 किलोमीटर बोले जथे। तो वइसने बाँचे हे। अभी 5 किलोमीटर बचे हे। तब? फिर सही बात हे, जात ले तो हालत खराब हो जाही यार। ता जी। अउ ते चुप्पे चुप्पे घलो रेंगथस भैया। त एमन ला गारी देंव। तो गारी देल कहात हो जी। त कइसे? अरे भैया, बगीचा ल बड़ धुरिया हे कथस। हाँ। त एक काम नी करथन? कइसे? हमन दूनों झन जी। हाँ। आपस में ना झगरा होबो। तहन पहुंच जबो बगीचा। झगरा नी होन भैया। तब? जनउला पूछत पूछत जाथन। अच्छा। कइसे पहुंचबो बगीचा पता नी चल। देख भैया, मैं छोटे हरों, मैं पहली प्रश्न करहूं। पूछ। लेकिन जान डारबे तब। अरे ते पूछ के देख। अइसे? हाँ। तो चल ये बता भैया। बोल। ते मर जा रहिते हाथी ल रेंगत देख डारबे? पागल होत हे। कइसे जी? कोन ह मर जा रहिते हाथी रेंगत देखही रे? अरे। कुछ के कुछ बोलथे भाई। मर जा रहिते हाथी रेंगत। कोई नहीं देख सके। अरे हम देख डारथन भैया। ले भला। ए डहना। हाँ। मान लो जाए हाथी ओकर मर गे। अरे टूरा हे। अरे यार, सवाल में मानना पड़थे ना। अच्छा, मान गए। मान लो जाए हाथी ओकर मर गे हे। अइसे रेंगत रेंगत तो देखना हे यार। ते का समझत रहे? मैं मरल हाथी ल उठ के रेंग। ये नहीं जान सके, चल। कहाँ जाबे? मोर पारी। तोर पारी? अब? पूछ ना जी। हाँ, अब जानबे तब पता चलही। पूछ तो सही। एक ठन कुतरी के दू ठन पीला। एक ठन कुतरी के? दू ठन पीला। दू ठन पीला। बड़े के नाव तापुन। तापुन। छोटे के नाव आपुन। आपुन। तापुन हा मर गे। मर गे। कुतरी के दूध ला कोन पीही? अब बता ना। हाँ। वाह। हाँ, जान डरेंव, जान डरेंव। ले भला। हाँ? हाँ? तपुन पीही। अरे, अंधरा हो तो मर गे रे। तपुन मर गे? ता? त कुतरी के दूध ला कोन पीही यार? आपुन। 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 पी पी ले कुतरी के दूध ला। ये तो अपुन, अपुन करत हस। अरे, धोखा क्यों रे? कुछ भी सवाल करत हस यार, चल। चल। ओहो। अरे बगीचा। बहुत बड़े बगीचा लगा हो भैया। अरे। फिर बगीचा में पेड़ का का लगा हो यार? ए डहर, ए डहर। बता। संतरा। संतरा। केरा। केरा। लिमऊ। लिमऊ। मौसम्बी। ए! संतरा। केरा। केरा। लिमऊ। लिमऊ। मौसम्बी। तोर समधी? त रे। अरे। कते तोर समधी फरथे यार? जा देख। हाँ, हाँ, बड़े, बड़े। अरे भैया, ओला मोर समधी नहीं बोले यार, ओला मौसम्बी बोले जाथे। तोला सुने ल नहीं तोला बोले ल नहीं आए। हर करम मोर समधी कथस। कुछ के कुछ सुनथस। ते कुछ के कुछ बोलत हस। त काला रखबे बता। तोर समधी नहीं राखों, हर करम फरथे कथस। मत राख। मैं संतरा राखों। मैं केरा राखा ते केरा राख। हाँ, चल। चल ठीक। चोरी नहीं होना चाहिए। का बोलिस? चोरी नहीं होना चाहिए। देख भैया, केरा के पेड़ कम हे यार, अउ संतरा के पेड़ बहुत ज्यादा हे भैया। हाँ। अउ मैं एके झन रखे बर जात हों, अउ ते जानत हस मोला अभी नौकर लगे ज्यादा दिन नहीं होए हे। हाँ। अउ कोनो तुंहर एकाध ठन संतरा के पेड़ में भूत परेत मरे मसान होही, मोला तीर चपक डारही भैया। अरे वइसा ला नहीं पाले हन। एको ठन पेड़ में नहीं हे ना? एक ठन नहीं पास। हाँ, त जा केरा राख। हाँ, ते चल संतरा राख। मैं क्या बताऊं दोस्तों, मैं बेकार को जब से देखी हूँ ना, मेरा दिल धक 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 करता है। मुझे ऐसा लगता है कहीं मुझे प्रकाश के साथ में प्यार तो नहीं हुआ, लेकिन मैं इसके पास में कैसे जाऊं और कैसे कहूं, प्रकाश, मैं तुमसे प्यार करती हूँ, I love you। मुझे तो उससे मिलने के लिए कोई तरकीब ही निकालनी होगी, लेकिन मैं क्या करूँ? मैं तो उससे मिलने के लिए पूरी एक्साइटेड हो गई हूँ, क्योंकि पूरा कॉलेज लाइफ में भी इतना हैंडसम लड़का कहीं देखी नहीं। ये अचानक से हमारे घर कैसे आ गया? ये कोई संयोग तो नहीं है, लेकिन मैं क्या करूँ? अच्छा हाँ, फोकरचंद ने कहा है हम दोनों के लिए खाना लेके आना। ठीक है फोकरचंद, मैं तुम दोनों के लिए खाना तो लेके जाऊंगी, लेकिन खाने के साथ साथ मैं प्रकाश के लिए कपड़े लेके जाऊंगी, उसे हीरो जैसा सजाऊंगी, फिर अपने प्यार का इजहार करूंगी। मैं जो कहूंगी वो तुझे करना ही पड़ेगा, क्योंकि हमारे घर का नौकर जो ठहरे। चलो, अब मुझे भी चलना चाहिए बगीचा की ओर। काय रे? भूत हे भैया, हर कर हर कुछ। हाँ, तोला कोचकथे। तो मोला कोचकिस ते का होही? अभी तक ले कहीं नहीं दिखे तो भूत कोचकथे। एकरे बर तो पहले ही पूछे रहे हों। ये केरा राख रे। संतरा राख के देख। प्रकाश। मार डारही तुम्हर भूत परेत भैया। आज तो माहौल हकरा दिस रे। हर कर कोचकथे। फिर होही तो होही का? छोटे मालकिन आगे। प्रकाश, तुम्हारा यहाँ पर क्या गुम हो गया? तुम यहाँ पर क्या ढूंढ रहे थे प्रकाश? छोटे मालकिन। हाँ प्रकाश। लगथे आज बगीचा में ना बेंदरा आहे काते। बगीचा में मंकी आई है? हाँ। लेकिन मुझे कहीं दिखाई नहीं दे रही है मंकी। दिखाई नहीं देथे? हाँ प्रकाश। फिर कभू कभू आथे छोटे मालकिन। अच्छा, कभी कभी आती है? हाँ। उसको वहीं पर रहने दो। प्रकाश, मैं तुमसे एक बात कहना चाहती हूँ। मोर से एक बात? हाँ प्रकाश। लेकिन तैं मोर से का बात बोलना चाहत हस छोटे मालकिन? प्रकाश, सबसे पहले तुम अपना पैंट शर्ट उतार दो। Pant shirt? उतार दो। हे भगवान, ये अतिक बड़ बगीचा में पैंट अउ शर्ट ला उतार दे कथे। का करही का? छोटे मालकिन, हाँ प्रकाश। त ये बगीचा में अपन पैंट अउ शर्ट ला उतार दूँ। अइसने? अरे, वैसी बात नहीं है प्रकाश, मैं ना तुम्हारे लिए कपड़े लाई हूँ। हाँ प्रकाश। लेकिन नहीं छोटे मालकिन, हम जइसे नौकर मन बर ना हमर कपड़ा ठीक हे, रहन दे ना। प्रकाश, जो हमारे घर नौकर लगते हैं ना, वो बहुत अच्छे अच्छे कपड़े पहनते हैं प्रकाश। हाँ। तुम्हर घर के नौकर मन अच्छा अच्छा कपड़ा पहिनथे? हाँ। त वइसन कथस, त चल ठीक हे, मैं अपन शर्ट ल उतार देथों। उतार दो, उतार दो। हाँ, ले ठीक हे। हो गे छोटे मालकिन। ये क्या प्रकाश, तुम सिर्फ अपने शर्ट चेंज किए हो? हाँ। अपने पैंट भी उतारो ना। पैंट ला? उतार दो। मारिस नहीं बचा। छोटे मालकिन। हाँ प्रकाश। शर्ट ल कहेस उतार देंव। हाँ। कम से कम एला त रहन दे। अरे उतार दो ना प्रकाश। देखो, मैं तुम्हारे लिए जींस लाई हूँ। जींस लाय हस? हाँ प्रकाश। वो तो ठीक हे, एला उतारों कइसे? अरे उतार दो ना। तोला त मामूली लगत हे, या मोला कइसे लगत तेला मैं जानहूँ। अरे उतार दो ना प्रकाश, कुछ नहीं होता। कहूँ तेरा तीर में आके मोरे डहर ला देखथस, आधा तोर मारे। शरम लागथे। ठीक है, मैं तुम्हारी तरफ नहीं देखूंगी, लेकिन तुम अपनी पैंट भी चेंज कर लो। वो डहन ला देखना। पानी रे पिए। पियती भर ले। पानी रे पिए, पियती भर ले, कइसे चारी झन छूटे जियत भर ले, मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा तोर बोले वचन, मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा तोर बोले वचन, मोला मोहि डारे। कइसे डहा कहीं नहीं दिखे त मोला मारिस कहा रे? हैं? एको दिन तो नहीं मारिस, आज बहुत मारे हे। अच्छा, ये टूरा बुद्धूत नहीं बनात हे। नहीं, मैं देख के आ ले लेंव। कहा रे ते? वाह। हैं? ये मन कहाँ के रे? तोला का होगे? हाँ, अभी तो झोला झोला पहिरे रे। अरे यार, तभे एला पूछथस भैया? हाँ। अरे, हमन ला बगीचा के रखवारी करे बर आहे करके ना, हाँ। एला छोटे मालकिन ला के दिस। त मोला कइसे नहीं दे? तोला नहीं दे? कहाँ दे? अरे, नहीं देखा? तोला कइसे नहीं दिस यार? हाँ। पकड़ सर। ला, ला, ला। पकड़ सर, तुम कहाँ चले गए थे? मैं तुम्हें कब से आवाज दे रही हूँ, पकड़ सर। संतरा रखा था। अच्छा, संतरा की रखवाली करने गए थे, वो तो बहुत अच्छी की बात है, पकड़ सर। लेकिन मैं ना तुम्हारे लिए कपड़े लाई हूँ। मोरो ला उतारहूँ। मेरे सामने अपने कपड़े उतारेगा, इडियट? मोर से कहाँ बन? अरे नहीं तो क्या, इधर आ पहले, इसे पकड़ो। ए? अरे, एक तो कपड़े लेके इन पर बैठ गया, यहाँ से जाएगा नहीं तो अपने प्यार की इजहार कैसे करूंगी? इसे तो यहाँ से भागा नहीं। ओ पकड़ सर, तुम छोटी छोटी बात में नाराज हो जाते हो। अरे ठाकुर की शान है, इधर आओ पहले, इसे पकड़ो। अरे मैं तुम्हें एक बात बताना भूल गई थी। वो प्रकाश है ना, उसके लिए पुराना वाला कपड़ा लाई थी। हाँ, और तुम्हारे लिए नए डिजाइन का, नया फैशन का, नया कपड़ा लाई हूँ। तुम्हारे कपड़े देख के वो जलेंगे, काम करना बंद कर देंगे। मेरा कितना नुकसान होगा। हाँ, मैं बोल रही हूँ, कपड़े पकड़ो और कोने में जाके पहनो। पहनना, ठीक है ना? जाके पहनो भी, लेकिन उसको बताना नहीं। छोटे मालकिन लाई है ना, ठीक है ना? प्रकाश। का होगे छोटे मालकिन? बैठो ना प्रकाश, मैं तुम्हारे लिए खाना लाई हूँ। खाना ला हस? हाँ प्रकाश। दे छोटे मालकिन। मोर ला नवा कपड़ा हे। टूरा के ना चुन्ना। आज नवा कपड़ा हे। नवा कपड़ा। ये का कपड़ा हे? छोटे मालकिन। ये का कपड़ा हे? ए, अरे तो प्रिंसिपल ड्रेस है। Principal dress? हाँ, जो हमारे विदेश में प्रिंसिपल थी ना, ऐसी ड्रेस पहन के आती थी और ऐसी, ऐसे, अरे क्या कर रहे हो? बोल भी जा, बोल। हाव जी, हाव जी, हाव जी, सही में। कते प्रिंसिपल अइसने पहिरे होही? मन मारे अपन घसेटे त मोर मा भाई। चलो, कोई बात नहीं, मौका मिले ओकर ड्रेस पहिरे के, अब वो पहिर लेथन। ये का लफड़ा आ गे रे? अब एला का करंव रे? अच्छा। छोटे मालकिन। हाँ प्रकाश। होगे छोटे मालकिन? प्रकाश, तुम्हें तो बहुत जोर से भूख लग रही थी ना, तो ऐसे खा लो ना। लेकिन मोर पेट भर गे ना। पकड़ सर, ओ पकड़ सर, इधर आओ, देखो मैं तुम्हारे लिए खाना लाई हूँ। अरे क्या कर रहे हो यहाँ पर? अरे उठो यहाँ से। अरे उठो ना यहाँ से। अरे उठो यहाँ से। खड़े हो, खड़े हो। खाना देखे कि नहीं? बैठ के खाना खा रहे। देखे बर? अरे देखने के लिए, खाने के लिए है। लेकिन वो प्रकाश है ना, मैं उसके लिए बासी लाई थी। बासी खवा के मारबे? अरे वो तो बहुत ही स्ट्रॉन्ग है। अब मैं तुम्हारे लिए भात लाई हूँ। वो देखा। तुम्हें खाना देख के फिर से जलेंगे। हाँ। और काम करना बंद कर देंगे। इसलिए बोल रही हूँ, खाना पकड़ो और कोने में जाके खाओ। खाना और उस कोने में जाना, वहां से उस कोने में और वहां से उस कोने में। बहुत रात हो जाएगी। वहीं पर बैठ के आराम करना। अच्छा। लेकिन हाँ, लेकिन पीछे मुड़कर नहीं देखना। हाँ। फकरचंद, मुझे ना थोड़ी थकावट महसूस हो रही है। मैं यहाँ पर बैठ के थोड़ा सी, फकरचंद, मेरे सीने में बहुत जोर से दर्द हो रही है, फकरचंद। मैं क्या करूँ? एक काम कर। क्या करूँ? प्रकाश में निकल जावे। हाँ, गोली ले खा लेते। ठीक है, मैं गोली ले लूंगी। लेकिन अच्छे से रखवाली करना। मैं चलता हूँ। ठीक है। राखत हूँ। चलेंगे ना? हाँ, राखत हूँ। सच्ची में? सच्ची में। ठीक है। हाँ। राखत हूँ, सच्ची में कहा। हाँ, क्या था? ठीक है। अरे, एला देखत रहे तो मर जाही का? अब ना मोला बोला थे, देख ले। टूरा के ये टूरा जूठा तो रो भला होता। हाँ, अब आदे करा, अब आदे करा, अब आदे ना जाबे। हाँ, अब पाछू मुड़ के मत देखबे। तो अतना मैं पागल नहीं हूँ, हाँ? पाछू मुड़ के देखत रहो। ये वाले से झांके नहीं सकबो। चलो संगवारी हो, तो मोर पेट भर गे। अब मोला बगीचा के रखवाली करे बर बगीचा डहर जाना चाहिए। प्रकाश, कहाँ जा रहे हैं प्रकाश? छोटे मालकिन। हाँ, प्रकाश। मैं तो बगीचा के रखवाली करे बर जात, छोटे मालकिन। प्रकाश, वहाँ जाने से पहले मैं तुमसे एक और बात कहना चाहती हूँ प्रकाश। फिर से एक और बात? हाँ प्रकाश। लेकिन छोटे मालकिन, तैं मोर से फिर से का बात बोलना चाहत हस छोटे मालकिन? प्रकाश, मैं तुम्हें जब से देखी हूँ प्रकाश, मेरा दिल देखा तो संगवारी हो, छोटे मालकिन मोला जब ले देखे तब ले एकर दिल हा। कोन जनी का होही का, एकर अतेक बात ल सुनत हूँ, त मोरो जीव हा। हाय, एकर जीव हा। अब एकर जीव हा। अब का करबो रे भाई, तुहर गोठ ल हम कोन सुनत हन। अब मोरो जीव होवत हे लुटुपुर। छोटे मालकिन। प्रकाश, मैं तुमसे प्यार करने लगी हूँ प्रकाश। अरे, चाहते मर जा रहे थे वहाँ फिरे। कहीं लगत हे, पत्ता हिलती नहीं, हवा हिला देती है। पत्ता हिलती नहीं, हवा हिला देती है। वास्तविक में मेरे दोस्तों, लड़का ही नहीं, लड़की भी बिगाड़। ये का बात हे छोटे मालकिन, तैं अउ एक नौकर से प्यार? लेकिन तोला पता भी हे छोटे मालकिन कि तैं कहाँ आसमान के परी छोटे मालकिन, अउ मैं कहाँ जमीन के एक छोटे से कीड़ा छोटे मालकिन। जैसे ये आसमान अउ जमीन के मिलन नहीं होय ना छोटे मालकिन, वैसे तोर अउ मोर मिलन नहीं हो सके छोटे मालकिन, नहीं हो सके। हाँ प्रकाश, ये तो मुझे भी पता है, आसमान और जमीन का कभी मिलना नहीं हो सकता, लेकिन ज्योति और प्रकाश का मिलना हो सकता है। तो बस प्यार से। अरे नहीं। रात रे घुरघुरहा, डरपोकना, ये कैसे लड़का हे कसम हे भाई? बढ़िया प्यार करहूं कहाथे। नहीं, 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 नहीं। अउ एकर ले पागल तो मोला ये लगा। अरे नहीं कहाथे ते का मतलब कि एकरे से प्यार करना? वही लोग मोला कहिस। हाँ, I love you कहितिस ना, भगवान कसम मैं तो जाने नहीं सोचतेंव। लेके तो तरिया पार में अउ शिव मंदिर में शादी कर डारतेंव। फिर का करबे? सुते रहो खटिया में चाप दी ठेकना, सुते रहो खटिया में चाप दी ठेकना। ये पूरा डरपोकना हे, मोर डहरा देख। नहीं छोटे मालकिन, नहीं, ये प्यार वगैरह मोर से नहीं हो सके छोटे मालकिन, नहीं हो सके। प्रकाश, अगर तुम मुझसे प्यार नहीं करोगे ना, तो नहीं सही भैया जान के प्रकाश, मैं भैया से कहूंगी कि भैया, मैं कैसे मेरे को उठाना लेके गए भैया, प्रकाश ने मेरे साथ अभद्र व्यवहार किया, मेरे चरित्र के साथ खिलवाड़ किया भैया। ऐसे कहके मैं तुम्हें फंसा सकती थी। वाह, छोटे मालकिन, वाह। आज मैं तोला बहुत अच्छा समझत रहेंव, छोटे मालकिन, लेकिन जैसे दिखथस वैसे नहीं। तैं भी एक औरों की तरह निकल गे, छोटे मालकिन, औरों की तरह। मैं अच्छे के लिए अच्छी और बुरे के लिए बुरी हूँ, तो मुझसे प्यार कर। अरे नहीं, छोटे मालकिन, नहीं। वाह, छोटे मालकिन, वाह। आज अपन प्यार जाल फंसाए बर मोर ऊपर बड़े कलंक लगाथस, मोर ऊपर बड़े इल्जाम लगाथस। एकर ले अच्छा होही, छोटे मालकिन, कि तोर नाम लेके कोई कर जाके फांसी लगा के मर जा। अगर तुम मेरे नाम के साथ कहीं पे फांसी लगा के मरना चाहते हो ना, तो भाई मैं किसी से कम नहीं हूँ। मैं भी तुम्हारे प्यार के पाने के लिए कहीं पे फांसी लगा के मर सकती हूँ। छोटे मालकिन। लगाओ का? तुम्हारा हंसी उसने। ये तमाशा देखे बर आए हो। अभी पुलिस वाले हे ना, माई पीला ल जेल लेगही बता। ये होवत हे फांसी, ये होवत हे फांसी। तब मैं का कर डरहूं? कहूं हो जाए कथे। अब मोर मन होगे उदासी, हम खाबो बासी। वाह परमात्मा, आज तैं मोला फिर से कौन से रास्ता में ला के छोड़ देस प्रभु। वास्तविक में संगवारी हो, जे दिन मोर दाई अउ मोर ददा जब घर ले बिदा करिस, त कहे रिहिसे कि बेटा, ओती बर नागपुर शहर में कमाए खाए बर जात हस रे, अपन रस्ता में आबे अउ अपन रस्ता में जाबे कहिके मोला बिदा करे रिहिस। लेकिन मैं आज कौन से रास्ता में आके फंस गया हूँ? यदि आज मैं छोटे मालकिन से प्यार नहीं करों कहात हों, त छोटे मालकिन आज मोर प्यार खातिर फांसी लगा के मर जाहूं कहात हों। अउ यदि आज मैं छोटे मालकिन से प्यार कर बैठा हूँ, एकर भैया ठाकुर मोला मार डरही। आखिर मैं करों ते करों का यार? आधारित जात। आखिर का करों संगवारी? मैं तो छोटे मालकिन घर के नौकर हरों ना। आज छोटे मालकिन मोला जो कही करना पड़ही, लेकिन कोई बात नहीं, भले मोर प्राण जाही तो जाही, लेकिन छोटे मालकिन के प्राण बचाना तो मोर फर्ज बनथे। काबर कथे ना, अरे मारने वाला ले बड़े तो वो बचाने वाला होथे कहिके। हाँ भाई, आज मोर प्राण चल दिही तो चल दिही, लेकिन छोटे मालकिन से आज प्यार कर लेथों, अब ओकर जान ला बचा लेथों। सुनत हस छोटे मालकिन? क्या हुआ प्रकाश? छोटे मालकिन, ये प्रकाश के तैं फर्स्ट प्यार हस छोटे मालकिन। I love you छोटे मालकिन। अरे, तुमन कते डाहर घुसर गे? कैसे पता नहीं चलत हे? अरे, कते डाहर गिस रे? ए डाहर गिस का? अरे, बाप रे। एकर मन के तो I love you हो गे रे। हमें तो काहे की? मैं तो एक झन हो गया का? महूं बात सोच। महूं खोजहूं। हाँ, अरे हाँ, हाँ, खोजहूं। बुलाओ का हमर टीम में, हमर टीम में बुलाओ का। डांसर है, डांसर। अरे मोटियारी में डोकरी तो हूँ। ए, डोकरी के तो बाप के डोकरी दाई आँखी मोरा। आवा तो डोकरी दाई, I love you। I love you. I love you. सातों जनम के। अब करहा कुदरी बरोबर लग। अब उठ, उठ। ये तो फूल खा। ये तो फूल खा। अच्छा, तोर बिजली नाम हे। आए लहरा। मोटाया हे। ओंदी हावे, हावे। चोट्टी घला। काका ने हा, हा, पर, कतू ढंग ले। कच्चा हे, पक्का हे। मैं तेल कतू होई कतू। यहाँ तक तू ही दादा। ब्याह हो गए? बताओ। अरे बिहाव हे, बिहाव। नहीं जानस काला कथे? ले, बिहाव नहीं जाने काला। One, two, three, four. सब थारी उठा डरिस। ना, बिहाव हो गे? हो गे का? बिहाव नहीं हो गे? अरे कहाँ के? पंचायत में सीधा। सुन ना। तबले मोहन कैसे कैसे लगाथे? एक घांव मोला पप्पी दे। हाँ, एक घांव। ये मैं का बोलत हंव छोटे मालकिन? अभी हम दोनों ला प्यार करे सिर्फ 5 मिनट होय, 5 मिनट। अउ तैं बोलत हस मोला छोड़ के घर जात हंव करके। हाँ प्रकाश, आज बहुत लेट हो गई है। तुमसे मिलने के लिए बगीचा में आ जाऊंगी प्रकाश। ठीक है छोटे मालकिन, अगर तैं मोर से मिले बोलत हस ना, हाँ। तो चले जा यार। लेकिन ये प्रकाश कल तो 12 बजे इंतजार करत ये बगीचे में बैठे रही छोटे मालकिन। ए प्रकाश, तुम छोटे मालकिन, छोटे मालकिन की रट लगाए हो, तुम मुझे ज्योति करके बुलाओ ना। हाँ प्रकाश। लेकिन ज्योति, तैं कल मोर से मिले बर ये बगीचे में 12 बजे आबे ना ज्योति। ठीक है प्रकाश, मैं आ जाऊंगी। पक्का? पक्का। ठीक है ज्योति। Bye. I love you. Love you too. मारत ले बोजा ले, अब के ए दादा, बैठ रे। चुप। मारत ले खावत हस। अब आधा घंटा के तो हमें कति जाने इसमें रखत रहो रे। कति जाने रखत रहो। चुप। मार डाला मैं नहीं चप्पल। अब कहाँ जात हस? कोई ठिकाना नहीं रह जाता, अब कहाँ जात हस? कहाँ जात हस? घर मत जाना रे। तब मैं लेके चलूं जाऊंगा। काली, काली, हाँ बे। नी लौटा। ये बिजली। आही मोर सुरता ये मोर ज्ञान। तो मार लेबे मोला मिसे। अब सुनना। अब तो ला। सुन ना, काली 12 बजे आबे। 12 बजे रे, 18 बजे की। पक्का आबे ना? झूठ तो नहीं बोलस ना? टाटा। बाय बाय। मुआ, मुआ। चलो संगवारी हो, सांझ मुंधियार के बेरा होवत हे यार, बइला भैंसा मन घर डहर आवत होही, जाना चाहिए, बांधे बर लगही। टाटा। अरे, ते बीच रस्ता म का करत हस भैया? ते कहाँ जात हस रे? देख ना यार, सांझ मुंधियार के बेरा होवत हे, बइला भैंसा मन घर डहर आवत होही, वोला बांधे बर जात हों जी। अरे, ओला मैं बांधहूं। तेहा बांधबे? मैं बांधहूं। अरे भैया, जब बइला भैंसा ल तेहा बांधबे, तब मैं काला बांधहूं यार? एक ठा बछिया हे तेला। बछिया हे? हाँ। लेकिन उहाँ बइला भैंसा के अलावा कुछु नहीं रहिस यार। फिर ये कौन सी बछिया के बात करथे? सुन ना भैया, हाँ। लेकिन उहाँ तो बइला भैंसा के अलावा कुछु नहीं रहिस यार। फिर ते कते बछिया के बात ला करत हस? पंडरी वाले। पंडरी वाला? अरे बिना पूछी के। पंडरी वाला बिना पूछी के। कहीं ला ज्योति मोर प्यार के बारे में पता तो नहीं चल गे? लेकिन सुन ना भैया, हाँ? फिर ओला का होगे यार? ओ हरही होगे। मैं काली के देखत हूँ। कैसे जी? ओकर बखरी में जाथे, ओकर बखरी में जाथे, सेमी नार ला रौंदथे। लगथे, एला पक्का ज्योति मोर प्यार के बारे में पता चल गे। लेकिन सुन ना भैया, हाँ? फिर ओला कैसे करे में बनही यार? नवा डोरी लेबे। नवा डोरी? अउ कस के बांध के रखबे। ऐसे? हाँ। ते एक काम नहीं करबे भैया? कैसे? नवा डोरी लेके मैं तोला दे दूहूं, ओकर ते बिना पूछी के बछिया कथस तेला तेही बांध देबे जी। ओ मोर से नहीं सुधरे। अरे? तोरे से सुधरही। ऐसे? हाँ, जा। तो चल ठीक है, मैं जात हूँ। टाटा। बाय बाय। अरे बाय बाय। बने दू झन मुनीम होगेन, तरीका से काम चलही कहत रहे, इकर तो टाटा बाय बाय। अब ये बात ला मोर मालिक नहीं जानत हे। अब कोई मालिक आई, अब जानी मोला फांसी टांगी। एकर से अच्छा कहीं बहाना मारना है और मालिक ला जाके पहली बताना है। हाय हाय रे मोर मूंगफली, मोर गांजा कली, I love you, I love you, I love you, I love you. सातों जन्म में तेरे साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सपना समझ के भूल जाना, ओ दिल वाले, साथ निभाना, साथ निभाना दिलदार। अब कैसे रे? ओहो। तोला 12 बजे आबे कहे रहेंव कि नहीं कहे रहेंव? हाँ। 1:30 बज के तैं आत हस। हाँ, हाँ, हाँ। अब हें करत हस। कोंदी? हाँ। मारथों एक मुटका त मरी जबे अभी। हाँ। अभी तोर प्यार में रे मैं पागल हो गे हँव। ओहो। त खा डरथों तहन भूख नइ लगे। हाँ। सूत जथों त नींद नइ लगे। हाँ। एक काम कर यार। हाँ। बड़ जान में मिले हस रे। ओहो। एक घांव कोई पप्पी दे देते ना। हाँ। भगवान कसम मंदरस तेल चाटत हों तइसे लगथे। हाँ, हाँ। काबर तोर थूकल मोला अब्बड़ मिठाथे रे। ओ। त आगू कर ना। हाँ, ले लो। हाँ, दे लो। ले लो। ओ पप्पी। पप्पी चाहिए। देखो। अरे तुझे दिखाई नहीं देता क्या रे? मालिक। मालिक, मालिक लगा के रखा, इधर आ रे। इधर आ। लगता है रे मुनीम, तू अपने कारोबार पे ध्यान नहीं दे रहा है। वाह, कारोबार तो नवा तरक्की से चालू होगे मालिक। नया तरक्की बोले तो रे। नंबर 1 में चलत हे। ओ, नंबर 1 पे। हाँ। मानना पड़ेगा फिर मुनीम, मानना पड़ेगा। क्या मालिक? वाह, एक ठन अउ बात हे। क्या रे? मंडई के उपलक्ष्य में जोरदार पिक्चर लगने वाला है। अच्छा, फिल्म लगने वाला है। हाँ। अरे बेवकूफ, तो फिर उस फिल्म से हमें क्या लेना देना रे? चल ना, देख के आबो। नहीं रे मुनीम, नहीं। अगर हम फिल्म देखने चले गए तो अपना कारोबार ये पूरा चौपट हो जाएगा मुनीम। नहीं जाना है रे। मैं घर जात हूँ। अरे, अरे मुनीम, इधर आ रे। पिक्चर देखे ल जाना है। पहले इधर आ, बोला ना। पिक्चर देखे ल जाबो। अरे हाँ रे बाबा, हाँ। चलो आज के दिन तुम्हारे लिए फिल्म देखने चले जाते हैं। चलो मालिक। चलो, चलो रे। सावन आया, बादल आए, सावन आया, बादल आए, बुलबुल कहते फूल खिले, आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? मोर ज्योति तो मोला 12 बजे मिले बर बुलाए रहिस यार। बोले रहिस कि प्रकाश, मैं तोर से 12 बजे बगीचा में मिले बर आहूं करके, लेकिन घड़ी में 12 से ज्यादा होगे। मोर ज्योति मोर से मिले बर अभी तक नइ आहे। कहीं ज्योति अपन प्यार जाल में फंसा के मोला धोखा तो नइ दे दिस यार? नहीं, अइसे नइ कर सके मोर ज्योति। काबर मोर ज्योति तो मोर ले बहुत प्यार करथे यार। लेकिन एक बार आवाज दे के देखना चाहिए, ज्योति हे तो हे कहाँ? ज्योति, कहाँ हस पगली? अउ कतका इंतजार कराबे यार? अब तो आ जा ज्योति, ज्योति, आ जा ना यार। कहाँ हस ज्योति? आ जा ज्योति। आजा ना गोरी अब झन तरसा। आजा ना गोरी अब झन तरसा। तन मन भीग जाए बहुरिया। तन मन भीग जाए बहुरिया। ऐसे माया बरसा, तन मन भीग गए बहुरिया, ऐसे माया बरसा। कहाँ हस यार? ज्योति। हाँ प्रकाश। ज्योति, लेकिन तैं तो मोर से मिले 12 बजे आहूं करके बोले रहेस यार। हाँ। लेकिन तैं 12 से ज्यादा कैसे कर डरे ज्योति? प्रकाश, सिर्फ 10 मिनट लेट हुए, 10 मिनट। अच्छा, तैं 10 मिनट के बात करथस यार। हाँ प्रकाश। लेकिन तोला पता भी हे ज्योति, यही 10 मिनट, यही 10 मिनट तो ये प्रकाश के जान ले लेथे ज्योति। तुम अपनी जान की बात ना करो, अगर तुम अपनी जान की बात करते हो ना, मेरी जान निकल आती है प्रकाश। ज्योति। हाँ प्रकाश। लेकिन तैं मोला जतका इंतजार कराएस ते कराएस पगली। हाँ प्रकाश। दोबारा अतका इंतजार झन कराबे यार। ठीक है प्रकाश, आज के बाद ऐसा कभी नहीं होगा प्रकाश। सच में ज्योति? हाँ प्रकाश। ज्योति। हाँ। लेकिन मैं तोर से एक बात पूछना चाहत हूँ ज्योति। पूछो ना प्रकाश। कहीं नाराज तो नहीं होबे? अरे, इसमें नाराज होने वाली कौन सी बात है? ठीक है ज्योति, फिर अपन प्रकाश से सबसे पहले ये बता दे, ये प्रकाश के साथ तैं कतका मया करथस ज्योति? प्रकाश, क्या तुम्हें मेरे प्यार पर भरोसा नहीं है प्रकाश? भरोसा? हाँ। ते भरोसा के बात करथस ज्योति? हाँ प्रकाश। ज्योति, ये प्रकाश तो तोर प्यार के बहुत ज्यादा भरोसा करत रहिस यार, लेकिन तैं तो आज हम दोनों के पहला प्यार के पहला मिलन में आज तैं मोला अतका इंतजार करा देस। ये लगत रहिस ज्योति कि कहीं ज्योति मोर से प्यार करना कम तो नहीं कर दिस करके यार। प्रकाश, ऐसा कभी नहीं होगा प्रकाश, मेरा प्यार तुम्हारे लिए कभी कम नहीं होगा प्रकाश। सच में ज्योति? हाँ प्रकाश। अउ तैं भरोसा के बात पूछत रहे? हाँ। सुनत हस ज्योति? हाँ प्रकाश। कहिथों का? का? मोला भरोसा तोर मया के हवे रे। मोला भरोसा तोर मया के हवे रे। मोला भरोसा मोर भारी, मोला भरोसा मोर भारी। किरिया, किरिया खवाले संगवारी, किरिया खवाले संगवारी। भरोसा मोर मया के। मोला भरोसा मोर मया के हवे, मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया खवाले संगवारी, किरिया खवाले संगवारी। सुनत हस ज्योति? हाँ प्रकाश। तोर प्यार के तो मोला बहुत ज्यादा भरोसा हे ज्योति। हाँ। लेकिन ज्योति, तैं जब से मोर से मिले बर आहस यार, हाँ प्रकाश। तब से मैं तोर दोनों नैन से नैन मिला के देखथों ज्योति, तोर दोनों आँख से आँख मिला के देखथों यार। मोला अइसे काबर लगथे ज्योति कि कहीं ज्योति मोला अपन प्यार जाल में फंसा के आधा बीच में बइहा पगला दीवाना बना के छोड़ तो नहीं देबे ज्योति? नहीं प्रकाश, ऐसा कभी नहीं होगा प्रकाश। प्रकाश, मैं तुम्हें जब से प्यार की हूँ ना, मैं तो पागल सी हो गई हूँ प्रकाश। ऐसी बात है प्रकाश, ज्योति? ऐसी पागलपन की वजह से ना मेरे मन गाने लगते हैं और मेरे तन नाचने लगते हैं प्रकाश। सुनत हस ज्योति? हाँ प्रकाश। ये प्रकाश भी जब से तोर से प्यार करे हे पगली, हाँ। ये प्रकाश भी ना तोर प्यार में बइहा, पगला, दीवाना हो गे हे ज्योति। सुनत हस? कहिथों का? बइहा बनाए मोला वो, पगला बनाए मोला ना। बइहा बनाए मोला वो, पगला बनाए मोला ना। हाँ मालिक। ये मुझे क्या दिखाने लाया रे? ये तो मेरे बहन जैसे नजर आती है रे। हाँ मालिक, आपके बहन हरे मालिक। अगर ये बात ला डायरेक्ट बताते मालिक तो मोला फांसी लगा देते। वाह मनंग वाह। अब ये पार ला देख। अरे, ये तो प्रकाश जैसा नजर आता है। हाँ मालिक, प्रकाश है प्रकाश। देख। वाह रे बेवकूफ वाह, जिस थाली में खाना खाया उसी थाली बेवकूफ ने और चेंज किया मालिक। भैया, भैया, ऐसा करो भैया। ओ। अरे भैया, इसे मत मारो, मैं प्रकाश से बहुत प्यार ओ, इससे प्यार कर दो। इससे। वाह रे बेवकूफ वाह, निकल गए प्यार करने के लिए। पता नहीं है क्या रे, वो किसके? भैया, किसकी बात? मैं प्रकाश के बिना नहीं रह सकती भैया, इसे माफ कर दो भैया, मैं तुम्हारे आगे हाथ जोड़ती हूँ। ओ, अरे, अरे, मेरे भाई को लेके जा रहे हैं, लेके जा। तू कहाँ भाग रहे हो बेटा? आपके पे प्यार करने के लिए। मालिक, मोर से बहुत बड़ी ओ, गलती हो गया। मालिक, मोर से गलती हो गई, मोला माफ कर दे, मालिक। मैं माफ करने वाला इंसान नहीं हूँ रे। लेकिन समझ गए? ज्योति मोर से बहुत प्यार करथे मालिक। ओ। मोर ज्योति ला मोर से अलग मत कर मालिक। अच्छा। मालिक, ज्योति मोला दे दे मालिक। ओ। ज्योति मोर बिना मर जाही मालिक। तेरा औकात क्या है, हाँ? क्या औकात है तेरा? मैं बहन दे दूँ तुझे। मालिक, मोर प्यार, मोर ज्योति ला मोर से अलग मत कर मालिक। ओ। मालिक, मैं अपन प्यार ला तोर सामने भीख के रूप में अच्छा। मांगथों मालिक। क्या समझ रखा मेरे बहन को? कोई चीज है, कोई वस्तु है, कोई सामान है मेरे बहन? मालिक। अरे ओ मने। हाँ मालिक। इसे इतना मार मारो, इतना मार मारो रे। हाँ मालिक। और मार कर उस तालाब में बेवकूफ कर जाके। ज्योति। मार रे। मार रे। ज्योति। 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 मार रे। मालिक। हाँ मने। नारी ल अइसे तो बाम मर। खत्म हो गया ना? हाँ। अच्छे से चेक कर ले। ये देख कुछ नहीं बचे है। हाँ। फेंक दे फिर रे। फेंक दिया रे मने। फेंक दे मालिक। लेकिन मने, वहाँ हमारा नाम का कोई सबूत नहीं रहना चाहिए। कुछ नहीं मिलने वाला है मालिक। समझ गए ना? हाँ मालिक। तो फिर चलो यहाँ से 9, 2, 11। चलो मालिक। प्रकाश, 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 तुम कहाँ हो प्रकाश? अरे प्रकाश, अरे प्रकाश, मैं तुम्हारे बिना नहीं रह सकती प्रकाश। अरे प्रकाश, अरे प्रकाश। प्रकाश, प्रकाश, मुझे माफ कर दो प्रकाश, मुझे माफ कर दो। आज मेरी वजह से तुम्हें इतनी तकलीफ सहन करनी पड़ी, इतना दर्द सहन करना पड़ा प्रकाश। मुझे माफ कर दो प्रकाश, मुझे माफ कर दो। लेकिन ज्योति, तैं अपन घर ला छोड़ के मोर पास वापस काबर आ गेस ज्योति? प्रकाश, मैं तुम्हारे प्यार के कारण वापस आई हूँ प्रकाश। नहीं ज्योति, तैं जैसे मोर पास आस ज्योति, वैसे ये प्रकाश ला ये हाल में छोड़ के वापस चले जा ज्योति। नहीं प्रकाश, मैं भैया के घर छोड़कर आ गई प्रकाश, मैं उस घर में वापस नहीं जाऊंगी। मैं तो तुम्हारे साथ तुम्हारे घर जाने के लिए आई हूँ प्रकाश। ज्योति। मुझे अपने साथ ले चलो ना प्रकाश। ज्योति, ले चलो ना प्रकाश। ज्योति, लेकिन तोला तो पता है ना यार कि तोर भैया मोला मार के वो घर ले बाहर निकाल दिस ज्योति। प्रकाश, इसके लिए मुझे बहुत खेद है प्रकाश। ज्योति। हाँ प्रकाश। बस, बस हम दोनों के प्यार आज यही दिन तक रहिस। क्या करें प्रकाश? अगर हो सके त ये प्यार ला एक सपना समझ के भुला सकत ज्योति। ये क्या कह रहे हो प्रकाश? ये तुम कह रहे हो कि हमारे प्यार को भूल जाओ? ऐसा कभी नहीं होगा प्रकाश। प्रकाश, हमारे प्यार कोई माटी का खिलौना नहीं जो टूट कर बिखर जाएगी प्रकाश। अगर तुम मुझे जाने के लिए कहोगे ना, तो मैं मर जाऊंगी प्रकाश। ज्योति, दोबारा अपन जुबान में मरे के शब्द मत लाबे ज्योति। तो क्या करूं प्रकाश, मुझे जुदाई बर्दाश्त नहीं होगी प्रकाश। अच्छा, त तोला का लगथे यार, ये जुदाई सिर्फ ये प्रकाश से पसंद हे ज्योति? पर मुझे अपने साथ अपने घर ले चलो ना प्रकाश। ज्योति। हाँ प्रकाश। ये प्रकाश भी तो तोर बिना नहीं जी पाही यार। अउ तैं कथस अपन साथ अपन घर ले जा करके। हाँ प्रकाश। ज्योति, तैं मोर साथ मोर घर जाना चाहत हस? हाँ ज्योति। प्रकाश, मैं तुम्हारे साथ तुम्हारे घर जाना चाहती हूँ। लेकिन प्रकाश। ज्योति, तोला मोर साथ मोर घर जाए बर कुछ दिन इंतजार करे बर लगही। का ये प्रकाश के तैं इंतजार कर सकथस ज्योति? हाँ प्रकाश, मैं तुम्हारा इंतजार करने के लिए तैयार हूँ प्रकाश। ठीक हे ज्योति, फिर तैं मोर इंतजार करत रहिबे यार। ये प्रकाश एक न एक दिन ले जाए खातिर तोला तोर घर जरूर आही ज्योति। लेकिन ज्योति, अभी तैं वापस चले जा ज्योति। ठीक है प्रकाश, अगर तुम कहते हो कि तुम मुझे लेने आओगे तो मैं जा रही हूँ प्रकाश। अपना ख्याल रखना प्रकाश। प्रकाश, रोने से किसी मुश्किल का हल नहीं निकलता प्रकाश। अपने आप को संभालो। मैं जा रही हूँ प्रकाश, मैं जा रही हूँ प्रकाश। ज्योति। प्रकाश, मत प्रकाश, मैं लौट कर आऊंगी प्रकाश, मत प्रकाश, प्रकाश। ज्योति। वाह ठाकुर वाह, आज एक प्यार खातिर मोला मार के अपन घर ले बाहर निकाल देस ठाकुर। लेकिन याद रखबे ठाकुर, आज ये प्रकाश के तैं जेन हाल करेस ठाकुर, यही प्रकाश एक दिन तोरो वो हाल कर दिही ठाकुर। आज तैं मोर ज्योति के हाथ ला ये हाथ से अलग करेस, एक न एक दिन तोला वो राह में लाके छोड़ दूं ठाकुर कि तैं खुद अपन बहिनी के हाथ ला ये हाथ में सौंपे बर अगर तोला मजबूर न कर देंव न ठाकुर, त मोरो नाम प्रकाश नहीं ठाकुर, प्रकाश नहीं। याद रखबे ठाकुर, आज ये तोर महल ला छोड़ के जाए बर जात हों ठाकुर, लेकिन तोर से बदला ले खातिर ये प्रकाश, यही महल, यही जगह, एक दिन तोर से बदला ले खातिर जरूर आहूं ठाकुर, जरूर आहूं। भगाओ साला, आइंदा कभी पकड़ में आ गए बेटा, इतना मारूंगा, इतना मारूंगा, तेरे मांस को कुकुर को खिला दूंगा बेटा। यहाँ पर क्या हो रहा है रे? नाच हो रहा है सर। नाच हो रहा है, तमाशा हो रहा है? नाच हो रहा है सर। परमिशन लिया है? जी सर। अच्छा, मैं कहीं बाहर गए होंगे। जी। अब तुमन काला देखत हो, घर घर चोरी होथे, मार काट होथे, तुम नाचा देखे ल बैठ गए हो। आज बैठो तो बैठे हो, कल से बैठना सख्त मना है। अउ मैं कोन जानथो? हवलदार, हवलदार। नाम सुन फड़फड़ा जाहू साय साय। मोर शुद्ध नाम है पी के घोंडे। अभी मेरा साहब आने वाला है, तब तक मैं फाइल जांच करता हूँ। दोस्तों, मैं तो रायपुर से ट्रांसफर करके बिरेझर के थाने पे आया हूँ। अब थाना के अंदर जाके देखना चाहिए कि यहाँ का हालचाल क्या है। तो एक मा हीरा मोती जड़े, देश लाजवाब था। एक मा हीरा मोती जड़े, देश लाजवाब था। तीनों दाई दीदी मोर भैया, हमर देश हवे सोन के चिरैया। भैया, देश हवे सोन के चिरैया। चलो दोस्तों, बिरेझर का थाना तक तो मैं पहुंच चुका हूँ। अब थाना के अंदर जाके देखना चाहिए कि यहाँ का हवलदार कर क्या रहा है। तो हवलदार, अरे यो हवलदार! दोस्तों, यहाँ तो अंदर आके देख रहा हूँ, यहाँ तो हवलदार खर्राटा ले रहा है। अरे इसका ही वजह से पुलिस डिपार्टमेंट का नाम बदनाम हो रहा है दोस्तों। अच्छे तरीके से सबक सिखाना चाहिए हवलदार को। हवलदार, हवलदार, कनिक सावधान, विश्राम। सावधान विश्राम करने नहीं आता हवलदार। ए हवलदार। हाँ सर। अरे हमारे लिए चेयर तो लाओ। एला कते ह साहब बना दे भगवान जाने। ले दे के आमा हा भी मौरे हे। आमा फरत नहीं हे, साहब चेयर, चेयर, चेयर बोलता है। कहाँ के चेयर? ये हवलदार, अरे चेयर का मतलब कुर्सी होता है बेवकूफ। हमारा बैठने के लिए कुर्सी लाओ बोला। हाँ सर, है, है। बैठिए सर, बैठिए, बैठिए, बैठिए। बैठिए सर, बैठिए। बैठो सर। अरे हवलदार। जी सर। अरे अपना परिचय तो बताओ। मेरा परिचय सर, मेरा शुद्ध नाम है पी के घोंडे। वाह हवलदार, वाह। हाँ सर। अरे तुम्हारे पिताजी ने नाम तो तुम्हारा बहुत अच्छा रखा है। जी सर। कब से ड्यूटी कर रहे हो? मुझे 35 साल हो रहे हैं सर। और तुम्हारा उम्र कितना हो रहा है? 25। अरे या हवलदार। 55, 55। अरे बुड्ढे हो गए और जवान को मैं बता रहे हो बेवकूफ। मेरा साहब बहुत कड़क है। सर, आपका परिचय बताइए। हवलदार। जी सर। अरे मेरा परिचय पूछ रहे हो? हाँ सर। ठीक है हवलदार। अरे जले को आग कहते हैं। कहते हैं सर। और बुझे को राख कहते हैं। सर। और मुझे इंस्पेक्टर आकाश कहते हैं। वाह, कितना सुंदर नाम है सर। ए हवलदार। जी सर। फाइल में क्या दर्ज है बताओ। क्या बताऊं सर, जब से इस एरिया में आया हूं तब से मुझे बहुत परेशानी उठाना पड़ रहा है। इस एरिया में मारना, काटना, चोरी डकैती हो रहा है। अरे या हवलदार। जी सर। लेकिन ऐसा करने वाला है कौन रे? वही ठाकुर रंजीत सिंह सर। ठाकुर रंजीत सिंह। जी सर। ए हवलदार। हाँ सर। चलो उनके पास जाके देखना चाहिए। चलो सर। चलो फिर चलो। सर, यही ठाकुर का मकान है सर। देखो, लोगों को लूट लूट कर कितना बड़ा मकान बना लिया सर। अरे ये हवलदार। जी सर। अरे बात तो तुम पते की बोल रहे हो। हाँ सर। गरीब आदमी को लूट के बहुत बड़ा मकान बना लिया है। जी सर। ए हवलदार। हाँ सर। अरे अंदर जाके देखो ठाकुर रंजीत सिंह कर क्या रहा है तो। पता लगाता हूँ सर। अरे घर में कौन है रे? अरे कौन है रे? सामने आएगा बेटा तब पहचानेगा। ये नाऊ के मारे ना मैं परेशान हो जाता हूँ। हाँ, मैं टाउन ठाकुर। आधा रात के दाढ़ी बनाए ला आथे। एकल ला आज रापा म सोलहूँ रापा म। काली 8 बजे आबे बेटा। ये हवलदार। हाँ सर। अरे यही है ठाकुर रंजीत सिंह का मुनीम क्या रे? यही उसका चमचा है सर। ये साला छोटा सा दिखता है लेकिन तू बहुत बात करता है मुनीम। क्या मुनीम? ओए। तुम लोग यहाँ पे गुंडागर्दी करने आ गए भाई? चल बोल। मैं नोहंव ना साहब। मेरे को पता चला बेटा यहाँ पे मर्डर हुआ है करके। फिर यहाँ मर्डर तू करता है तो कौन करता है मर्डर बे? मैं नोहंव। कौन? बाद हवे। ठाकुर रंजीत सिंह। हाँ। ना मोरे। आता माजी सटक ले मोरे। बाजीराव पट्टा पड़ेगा बेटा। मार तेरे को पड़ेगा क्यों? नहीं साहब। अरे, क्या हुआ रे? पुलिस। पुलिस? पुलिस। अरे बेवकूफ, ये पुलिस का मतलब होता क्या रे? थाना वाला। ओ, थानेदार आया है। हाँ। अरे तो फिर उसे हफ्ता दे दो रे, हफ्ता रे। मोर हफ्ता दिस हे, पासू पॉकेट में झोंके हों। क्या बोले जा रहे हो रे मने? अब आप ला बुलात हे। अच्छा, मुझे बुला रहा है। हाँ। अरे पता नहीं है क्या रे उस थानेदार को रे। अरे प्यासा कुएं है, लेकिन कुआं प्यासे के पास नहीं। चरवा थोई त अंदर रही। आएगा बेटा, आएगा। हाँ, मोला डर लगत हे। अरे, डरने वाली बात नहीं है रे, मैं हूँ रे। हाँ, हाँ, मालिक, हाँ। सर, ये है ठाकुर रंजीत सिंह सर। हवलदार। जी सर। अरे, यही है ठाकुर रंजीत सिंह। हाँ सर। ए हवलदार, जी सर। तुम उन मुंशी को संभालो, मैं अंदर जाके पूछताछ करता हूँ। जाइए सर, जाइए, जाइए। नमस्कार ठाकुर रंजीत सिंह, नमस्कार। कहो थानेदार, आज रास्ता भूल गए क्या? ठाकुर रंजीत सिंह, अरे हम गांव गांव जाते हैं ठाकुर रंजीत सिंह, लेकिन जहां पर भी जाते हैं ना, वहां पर तुम्हारे बारे से बहुत, बहुत, बहुत वाहवाही हो रहा है ठाकुर रंजीत सिंह। अरे क्यों नहीं थानेदार, क्यों नहीं? क्योंकि मेरा नाम ही ऐसा है, ठाकुर रंजीत सिंह। लेकिन ठाकुर रंजीत सिंह, हम तुमको गिरफ्तार करने आए हैं ठाकुर रंजीत सिंह। ओ, गिरफ्तार करने चले आ गए। देखो थानेदार गिरफ्तार, लेकिन इस ठाकुर का जुर्म क्या है थानेदार, जुर्म क्या है? वही बात है ठाकुर रंजीत सिंह, जब गरीब आदमी को एक दाना का जरूरत रहता है ना, अरे एक पैसा का जरूरत रहता है ना ठाकुर, तब वो तुम्हारे चौखट पे आता है। अच्छा। अरे तुम तो पैसा देते हो, अच्छा करते हो, जहां पर तुम 20,000 देते हो ना, वहां पर तुम 50,000 वसूली करते हो। और तो और, जब भोले भाले गरीब किसान पैसा नहीं दे पाता, तब तुम उनको चाकू से मार देते हो। अच्छा। और तो और, खेती बाड़ी का डॉक्यूमेंट भी तुम हड़प कर लेते हो। ए ठाकुर रंजीत सिंह, हम उन्हीं कारण से तुमको गिरफ्तार करने आए हैं ठाकुर रंजीत सिंह। वाह थानेदार वाह। अरे तुम्हारे कहानी सुनकर तो मुझे बहुत अच्छा लगा, लेकिन इसका कोई ठोस सबूत आपके पास है? ठाकुर रंजीत सिंह, चोरी भी कर रहे हैं, मुंहजोरी भी। अच्छा। इस धरती माँ की कसम ठाकुर रंजीत सिंह, जिस दिन तुम्हारे बारे से ठोस सबूत मिल जाएगा ना, उस दिन मैं तुम्हारे चौखट से तुम दोनों को घसीटते हुए लेके जाऊंगा ठाकुर रंजीत सिंह। अरे हाँ। याद रखना ठाकुर रंजीत सिंह, दोबारा तुम्हारे चौखट पे जरूर आऊंगा मैं। अरे फूटो, फूटो। ए हवलदार। जी सर। चलो चलते हैं रे। चलो सर, चलें। चलो, चलो। आ गए यहाँ गिरफ्तार करने, वो भी खाली हाथ। वाह थानेदार वाह, ऐसा होता है थानेदार। अरे ओ मुनीम। ओए। कहाँ छुपा है बेटा? आ दे करा गड्ढा कोड़त रहेंव। अरे गड्ढा किसके लिए रे? तोर बर। किसके लिए? थानेदार बर। हाँ, थानेदार के लिए। हाँ, मालिक। लेकिन ये थानेदार तो थोड़ा तेज तर्रार लग रहा है रे। ईमानदार लगत हे। लग तो रहा है, अब क्या किया जाए रे? खत्म। ओ अच्छा, बोले तो इसे खल्लास कर दे। मालिक। लेकिन ये कानून का मामला है बेटा। हव कका। क्या बोला? मालिक। जबान संभाल के बोला करो मुनीम। मालिक का। हाँ। अरे, लेकिन इसे दिमाग से काम लेना पड़ेगा रे। कैसे? कोई दूसरा चाहिए रे इसे खत्म करने वाला रे। वाह, हाँ, हावे मालिक, हावे। कौन है रे? इलाका के सबसे बड़े डॉन शेर सिंह। अच्छा, शेर सिंह। अरे, तो फिर उसे तुरंत कॉल करो रे। हाँ। और तुरंत हमारे बंगले में बुलाओ रे। हाँ मालिक, एक, दो, तीन, चार, कच्चा कुचु कच। हेलो। हेलो। टावर में जा, टावर में। टावर। कौन बोल रहे हो? हैं, मैं ठाकुर रंजीत सिंह के मुनीम बोल रहा हूँ। इतना झिझक क्यों रहे हो रे? वैसे बताओ, किसके पास फोन लगाए हो? हाँ, अभी सही सुनाइस हे, शेर सिंह के पास। ओ, हम ही शेर सिंह बोल रहे हैं। अच्छा, शेर सिंह। बोलिए। हमारे इलाके में पुलिस घुसाया है, सामान लेके पहुंचो। ओ, आधी रात को पुलिस घुस गया है। हैं। सामान लेके पहुंचना है। पहुंचना है। लेकिन करना क्या है उस इंस्पेक्टर का? ओला हंसिया म पोइलना है। अरे बेवकूफ, उसको हंसिया नहीं बोलते रे। फिर? उसको खंजर बोलते हैं, खंजर। अच्छा, कोई बात नहीं। लेकिन खोखा लगेगा बेटा। ते आ ना, मैं 1000 खोखा दे दूँ। अरे तुम किस खोखे की बात करते हो? माचिस। अरे बेवकूफ, हम उस खोखे की बात नहीं करते रे। तो फिर? रुपया लगेगा 2.5-5 करोड़। अच्छा, आते वक्त एडवांस में 2.5 करोड़, बाकी काम होने के बाद। ओहो, ऐसी बात है। तो फिर तैयार रखना रे। फिर जल्दी पहुंच। पहुंचते हैं। ठीक है। ए, कौन है रे हमें फोन लगाने वाला? रास्ते में तो कोई दिखाई नहीं दे रहा है, लेकिन वो है कौन? पता लगा के देखना चाहिए, कौन है वो? बड़ा धोखा होगे, काम नहीं हो सके। फोन लगा रहे हों शेर सिंह, आ यहाँ दे भालू सिंह। नमस्कार भालू सिंह। अरे बेवकूफ, किसको भालू सिंह बोलते हैं रे? दिखाई नहीं दे रहे, हम कौन है रे? अच्छा, कौन है? शेर सिंह है, शेर सिंह। वैसे हो कौन तुम? फोन लगाने वाला। ओ, हाँ। तो तुम ही हो हमें फोन लगाने वाला। हाँ। फिर कहाँ है तुम्हारा मालिक? महल में चल। क्या? महल में। महल में? हाँ। फिर तुरंत चलो रे। चलो। पहुंच गए मालिक। पहुंच गए रे। और ठाकुर रंजीत सिंह। और शेर सिंह। सब मजे में ठाकुर? अरे क्या मजे बताए शेर सिंह, देखो ना हमारे इलाके में थानेदार घुस आया है। ओह, लेकिन इतने बड़े ठाकुर कहलाते हुए भी एक मामूली से थानेदार को डर गए ठाकुर। अरे डरने वाली बात नहीं है शेर सिंह। तो फिर कौन सी बात है? अरे पूरी बात तो मेरे मुनीम ने समझा दिया ना। सब कुछ बताया है ठाकुर, लेकिन हमने भी तुम्हारा मुनीम को कुछ बोला था। क्या बोले थे रे? एडवांस। अभी तक जमा नहीं किया गया रे? देना था। मांगना चाहिए ना तुरंत। देना चाहिए ये ना। पूरा जमा करो। दे। अतिक पैसा ल बीच ला देना है, आधा ल है, कहने तू चार ठकड़ा तहू हे रहूं, तभे चलही। नहीं हे रहे हो। अगर भी कम हुआ ना, तो सबसे पहले तुझे खत्म करूंगा बेवकूफ। नहीं हे रे। इसको जेब में डालो। अरे दे। ठीक है रे, हमारा एडवांस का रकम तो दे दिया रे मुनीम। हाँ। लेकिन जिसका कत्ल करना है ना, उसका कुछ तस्वीर वगैरह रखे हो? नहीं लगे। नहीं लगेगा? नहीं लगे। लेकिन क्यों रे? चल ना, मैं दिखा देता हूँ थाना में। ओ, हाँ। तो तुम स्वयं चलोगे? हाँ। फिर जल्दी चलो बेटा। चलो बेटा। अरे बेवकूफ, कहत ना इज्जत से करके सीधा चलो। हाँ, चल ना ता। ए थाना। यही है थाना क्या रे? हाँ। अरे मुनीम। बोलो। थाना तो बहुत बड़ा दिखाई दे रहा है रे। हाँ। लेकिन जरा हमें ये तो बताओ। काला? जो ये लोग सब सामने में बैठे दिखाई दे रहे हैं ना। अच्छा, ये मन? ये लोग सब कौन है रे? ये मन यहाँ साफ सफाई करे आए हैं। ओ, हाँ। इतने लोग थाने का झाड़ू पोछा करने वाले हैं। हाँ। लगता है मुनीम, इन लोगों को आज मंडाई मनाने के लिए इनका पेमेंट नहीं दिया होगा। महूँ ल लगथे। इसलिए थाने के सामने हड़ताल लगा कर बैठे हुए हैं। हाँ, हाँ। अरे इन सबको छोड़ो यार। छोड़ दे। जरा मुझे ये बताओ मुनीम। काला? जो सामने वो दिखाई दे रहा है ना। बाजत हे। सुनाई दिया? बाजत हे। क्या चीज है वो? तुतरू। अरे बेवकूफ, सीटी बोलते हैं उसको। हाँ, सीटी। पता लगा कौन है वो। हवलदार है। क्या? हवलदार। हवलदार? हाँ। अरे मुनीम, हवलदार रहेगा तो अपना काम नहीं हो पाएगा रे। बिगड़ जाही। सबसे पहले उस हवलदार को यहाँ से तुरंत भगाओ रे। चोर, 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 चोर। क्या हुआ रे मुनीम? भाग गए। भाग गया? हाँ। बहुत होशियार हो रे। हाँ। लेकिन तुम करो एक काम। बोलो। तुम दो ही दरवाजे पे पहरा। और तुम? मैं जाता हूँ अंदर। अंदर जाके? इंस्पेक्टर को खत्म। मुनीम। बोलो। जरा ढंग से पहरा देना रे, वो अंदर आ ना पाए। बिल्कुल नहीं आ सके। ठीक है रे। जाओ जल्दी। चलो दोस्तों, अंदर चल के देखना चाहिए इंस्पेक्टर अंदर कर क्या रहा है। चलना चाहिए अंदर। ओ, तो इंस्पेक्टर तो सो रहा है। वाह इंस्पेक्टर वाह, देखो तुम्हारे एरिया का इंस्पेक्टर थाने पे ऐसा सो रहा है जैसे अपने बाप के महल पे सोया हो। लेकिन कोई बात नहीं, इससे तो अपना काम और आसान हो जाएगा। लेकिन पास में कुछ न कुछ तो रखा होगा। क्या रखा है? अच्छा, पुलिस का डंडा। जरा इसे रखो रे। ठाकुर के नाम का ये एफआईआर फाइल, इसे भी रखो रे। ओ, इधर पिस्तौल भी रखा है, जरा इसे भी रखो रे। अच्छा, इही ल कथे चिचुल। अब आ रे हवलदार, तोला ये मैं देखथों। अब आ गया इंस्पेक्टर का कत्ल करने में मजा। सो रहा है बेटा, सोते रहो। अब ये शेर सिंह तुझे हमेशा के लिए सुला देगा रे, हमेशा के लिए। तैयार हो जा रे इंस्पेक्टर, इस दुनिया से खत्म होने के लिए रे। अरे इंस्पेक्टर! भैया, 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 मोला माफ कर दे भैया। छोटे भाई हुआ। अरे ते आज अपन बड़े भाई ला ते चाकू से मारे बर आ गेस। हाँ भैया। अरे तोला अइसे का मुसीबत पड़ गे, ते आज अपन बड़े भाई ला ते चाकू से मारे बर आ गे? हाँ भैया, आज आपके छोटे भाई आप ला जान से मार डाले रहतिस भैया। लेकिन भैया, वो दिन ला याद कर भैया, जेन दिन हम दोनों के माँ बाबूजी मन घर ले बिदा करिस, तब पहचान खातिर ये माला ला पहना रिहिस भैया। अगर हमर पिताजी द्वारा पहनाए ये माला आज मोर पहचान में नहीं आतिस भैया, तो आज आपके छोटे भाई आप ला जान से मार डाले रहतिस भैया। अगर हो सके तो अपन छोटे भाई ला माफ। अरे उठ जा छोटे भाई, उठ जा मोर छोटे भाई, उठ जा। भैया, लेकिन आज तो तैं मोला बहुत दिन बाद मिले हस भैया। सबसे पहले अपन छोटे भाई ला ये बता दे भैया, हमर घर में हमर माँ बाबूजी कैसे हे बड़े भैया? वाह छोटे भाई वाह! अरे ते आज ते घर तरफ के हालचाल पूछथस? हाँ भैया। अरे हमर बाबूजी के हत्या हो गे भाई। का बोलत हस भैया? हमर पिताजी के हत्या हो गे भैया? लेकिन हमर पिताजी के हत्या करने वाला वो हत्यारा कौन है बड़े भैया? वही ठाकुर रणजय सिंह। ठाकुर रणजय सिंह, वाह भैया, आज वही ठाकुर रणजय सिंह आपको मारने के लिए आपके ही छोटे भाई को सुपारी दिए हुए भैया, आपके ही छोटे भाई को। लेकिन कोई बात नहीं भैया, आज तो हम दोनों भाई मिल गए भैया। हम दोनों भाई मिलकर उस ठाकुर को खत्म कर डालेंगे बड़े भैया। आप बड़े भाई होने के नाते उस ठाकुर को मारने में मुझे साथ दे सकते हो बड़े भैया। देखो छोटे भाई, अरे कानून के सामने में कोई छोटा नहीं ना कोई बड़ा नहीं मेरा छोटे भाई। वो तो है भैया। अरे जो जुर्म किया है उसे जेल तो जाना ही पड़ेगा मेरा भाई। हाँ भैया, हाँ, उसे जेल तो जाना ही पड़ेगा भैया, लेकिन उसे जेल तक पहुंचाने के लिए सबसे पहले पकड़ना तो पड़ेगा ना भैया। हाँ, मेरा छोटे भाई। लेकिन आप अकेला नहीं पकड़ पाओगे भैया, क्योंकि वो ठाकुर इतना नमक हराम है कि आप जैसे पुलिस वालों को सबसे पहले सबूत मांगेगा भैया, सबूत। लेकिन भैया, अगर मैं सामने से उसके महल जाऊं और आप मेरे पीछे पीछे आओ, तो उस ठाकुर को हम दोनों भाई मिलकर जरूर पकड़ सकते हैं बड़े भैया। भैया, आप एक काम करो, आप मेरे पीछे पीछे आना, मैं सामने से उसके महल तक जाता हूँ बड़े भैया। आ जाओ बड़े भैया। छोटे भाई। अरे मुनीम, ओए! अपना तो काम हो गया रे। अच्छा, फिर चलो जल्दी। चलो। मालिक। अरे, पहुंच गए रे। हाँ मालिक, काम हो गए। काम हो गया? काम हो गए। शाबाश मुनीम, शाबाश। हाँ मालिक। तो फिर बाकी का रकम दे दो रे। नहीं मालिक। क्यों रे? पहली कोई सबूत मांगना है। अच्छा, सबूत। हाँ। तू गया ना पीछे पीछे? तो मैं बाहर में हवलदार ला देखा। ओ, अच्छा, हवलदार के पीछे पड़े थे। हाँ मालिक। तो फिर जाओ रे, जरूर सबूत मांग लो रे, जाओ रे। आओ ना मालिक, ऐसे कैसे हो सकता है? ओ, आ गए। हाँ। तो फिर खड़े खड़े का तमाशा देख रहे हो? लाओ ना हमारा बाकी का रकम। पहले सबूत दिखा। अच्छा। हाँ। तुझे सबूत चाहिए? हाँ। शेर सिंह पर तुझे भरोसा नहीं है क्या रे? मैं मोर में भरोसा नहीं करूं, तोर में करूं। करोगे भी कहाँ बेटा, जो उस ठाकुर का नमक खा के जी रहे हो। हाँ। सबूत चाहिए तुझे? सबूत चाहिए। ये देख इस चाकू पे खून का निशान। इहाँ खून ते खून, पानी नहीं दिखत हे। ओ, दिखाई नहीं दे रहा है। दूसरा सबूत। दिखेगा भी कहाँ रे? हाँ? जो बिना कांच का चश्मा लगाया हुआ है। सबूत चाहिए तुझे? सबूत चाहिए। ये रखो उस इंस्पेक्टर का टोपी। बोल, तुझे और क्या सबूत चाहिए? और चाहिए। और सबूत चाहिए? बोल बेटा, जितना सबूत मांगेगा मिलेगा रे। ला फिर। सबूत चाहिए तुझे? हाँ। ये रखो उस इंस्पेक्टर का चश्मा। बोल, तुझे और क्या सबूत चाहिए रे? ठोस सबूत दिखा। ओ, हाँ। क्या सबूत चाहिए तुझे? ठोस। इस तीन तीन सबूत पे तुझे यकीन नहीं हुआ क्या रे? बिल्कुल नहीं। ठोस सबूत चाहिए तुझे? हाँ। बोले तो ओरिजिनल। ओरिजिनल? हाँ। वो भी मिलेगा बेटा। ला फिर। इंतजार कर। दिखा। सबूत चाहिए ना तुझे? हाँ। जितना सबूत मांगेगा मिलेगा रे। दिखा। सबूत चाहिए? ये रख सबूत, बेवकूफ। भग कहाँ रहा है? आ ना सामने और देख रे कमीने, सबूत तेरे सामने खड़ा है। अरे, ऐसे कैसे हो गे? मालिक। हाँ मुनीम। गड़बड़ हुआ। क्या गड़बड़ हो गया रे? ये प्रकाश है। प्रकाश? तब? अरे बेवकूफ, कहाँ से आ जाएगा प्रकाश रे? ए डहर ला नहीं देखास? अरे, तू तो इसे मार कर फेंक दिया था क्या रे? एला त नंगत मुसेटे रहेंव। ओ, तो फिर कैसे जिंदा हो गया रे? हवा पिए वही ढोंढ़िया से। ओ, अच्छा। वहां डहर देखो, पाला देखब। अरे, इधर थानेदार। थानेदार। अरे, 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 अरे। अरे, ओ मुनीम। ओए। ये लोग कैसे मिल गए रे? सब मिले जुले सरकार है, दाल में काला है। ओ, तो फिर अब क्या किया जाए रे मुनीम? चल भगाबो। अच्छा, हाँ। यहाँ से भग जाए? नहीं रे मुनीम, नहीं। अगर हम यहाँ से भग गए तो हम तो बुजदिल कहलाएंगे रे, बुजदिल। त ते नहीं भागस? नहीं रे मुनीम, नहीं। नहीं भागस ते मर। क्या बोला? हाँ, मैं भागहूँ। अच्छा। तोर चक्कर में नहीं रहा। क्या कुछ भी बोले जा रहा मुनीम? हाँ, अतिक परे ते एको कनी डहर देखे हस? क्या बोल रहे हो रे? मालिक। हाँ मुनीम। जान बचाना है तो मोर दिमाग में चल। कौन सा दिमाग रे? वैसे तो ये जामगांव ला पूरा लूट डरेन। सच बात बोल रहे मुनीम, अभी सही बात। अब यहाँ रबे ते तोले। अब यहाँ क्या बचा रे? ओकरे सेती मालिक। कुछ बचा नहीं है। बोरिया बिस्तर धर। अच्छा। अउ ए जी जामगांव ले टर। ये बात है। हाँ। तो फिर चलो मुनीम, हाँ। यहाँ से 9, 2, 11। चल, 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 चल। अरे नहीं छोटे भाई। भैया। अरे कानून को अपने हाथों में मत ले मेरा छोटे भाई। भैया, आपको तो पता है ना, यही हमारे पिताजी का हत्यारा है। हाँ, मेरा छोटे भाई। मैं कहता हूँ, इसे मार कर मैं अपने पिताजी का बदला लेके रहूंगा। नहीं, नहीं। छोड़ भैया। अरे कानून को अपने हाथों में मत ले मेरा छोटे भाई। भैया, लेकिन इसे मैं मारे बिना छोड़ूंगा नहीं भैया। मैं कहता हूँ, मेरा हाथ छोड़ दे भैया, इसे मार कर मैं अपने पिताजी का बदला ले। छोटे भाई, नहीं। अरे इनको कानून सजा देगा मेरा छोटे भाई। अच्छा, तुम्हारा कानून सजा देगा? जरा मुझे ये तो बताओ, क्या तुम्हारा कानून हमारे पिताजी के हत्यारे इस ठाकुर को फांसी का सजा दे सकता है भैया? अरे वो छोटे भाई, अरे कानून तो इनको सजा देकर रहेगा मेरा छोटे भाई। और कर भी क्या सकता है तुम्हारा कानून? आज ले जाओगे इसे, 2 दिन जेल में रखोगे, तीसरे दिन फिर छोड़ दोगे। भैया, आज तो ये मेरा प्यारा सा गांव जी जामगांव को बर्बाद जा रहा है, कल किसी और गांव को बर्बाद करेगा। मैं नहीं चाहता भैया, ये ठाकुर ऐसा करते करते मेरा पूरा छत्तीसगढ़ बर्बाद कर दे। मैं कहता हूँ, मेरा हाथ छोड़ दे भैया, इसे मार कर मैं अपने पिताजी का बदला लेके रहूं। अरे छोड़। अरे मैं तुमसे वादा करता हूँ मेरा छोटे भाई, इन दोनों को जेल के कोठरी में जाके ही मैं छोड़ूंगा मेरा छोटे भाई। भैया, आप कह रहे हो इसलिए छोड़ रहा हूँ, वरना इसे मैं यहीं खत्म कर देता। अरे नहीं छोटे भाई, नहीं। तो लगाओ भैया। ए हवलदार। अरे ठाकुर रणजीत सिंह को गिरफ्तार कर लो। हवलदार, अरे ठाकुर रणजीत सिंह को गिरफ्तार तो कर चुके हैं। ठाकुर का चापलूसी करने वाला उस मुनीम को पकड़ के, साले को, जल्दी जाओ। पता लगाता हूँ सर। अब तो ठाकुर गियो। अब तो कहाँ जाएगा बे कालिया, भागे भागे घूम रहा है साला। कौन पकड़ सकता है मेरे को? पावर वाले हूँ मैं। पावर मेरे पास। कौन? किधर भाग रहा था तू? चल जल्दी, सीधा चल। साहब। क्या है, बोल जल्दी। तीच मोर माई बाप। तो क्या हुआ? 500 देहूं, छोड़ देना। तू मुझे 500 देगा? हाँ साहब। क्या मैं घूस खाऊंगा मैं? हैं? मैं घूस नहीं खाता कभी। घूस नहीं खाओ? बिल्कुल नहीं खाता घूस। सुसु खाहू? सुसु बोलता है साला। वो नहीं चले? बिल्कुल नहीं। चोटी? चोटी बोलता है हमको। चल बे जल्दी। ये बोला जा रहा है। देख रहा है। कुछ नहीं, कुछ नहीं। नहीं, नहीं। चुप, मुनीम, साइलेंट हो जा। मुनीम, अब जेल में जाके चक्की पीसेगा बेटा मुनीम। बिल्कुल चुप। देखो ठाकुर रणजीत सिंह, अरे हम तो चौखट पर तुमको गिरफ्तार करने गए थे ठाकुर रणजीत सिंह, लेकिन तुम तो अपने आप पर बहुत गुरूर कर रहे थे ठाकुर रणजीत सिंह। आज देखो, आज हम तुम्हारे चौखट से तुम दोनों को घसीटते हुए लेके जा रहे हैं ठाकुर रणजीत सिंह। अरे तुम तो कानून को छोटा समझ रहे थे, लेकिन कानून का हाथ बहुत लंबा रहता है ठाकुर रणजीत सिंह। अरे तुमको जेल तो जाना ही पड़ेगा, लेकिन तुम्हारा आखिरी ख्वाहिश बता ठाकुर रणजीत सिंह। वाह थानेदार वाह, मान गए थानेदार आज तुम्हारे कानून को। सच में मैं समझ रहा था कि कानून का हाथ बहुत छोटा होता है करके, लेकिन आज देख भी लिया कि कानून का हाथ बहुत लंबा होता है करके। आज मेरे ख्वाहिश पूछ रहे हो थानेदार? अरे ख्वाहिश बताने से पहले मुझे ये बताओ थानेदार, ये जो तुम्हारे साथ में आया है, ये कौन है और तुम्हारा क्या लगता है थानेदार? अरे ठाकुर रणजीत सिंह, वो मेरा छोटा भाई लगता है ठाकुर रणजीत सिंह। ओ, छोटा भाई, यही दोनों भाई मिलकर मेरे लिए ऐसे जाल बिछाए और पूछ रहे मेरा ख्वाहिश। यही तुम्हारा छोटा भाई यानी कि प्रकाश और मेरे बहन ज्योति एक दूसरे से प्यार करते हैं थानेदार। वही प्यार को मैं इस प्रकाश के हाथों सौंपना चाहता हूँ। यही मेरा ख्वाहिश है थानेदार, ख्वाहिश। वाह ठाकुर वाह, कहाँ गया था उस दिन ये तुम्हारा प्यार और ये तुम्हारा जज्बात, जिस दिन मैं तुम्हारे पैरों तले रो रो कर अपने प्यार को भीख की तरह मांगा था ठाकुर, कि मेरा ज्योति दे दे, मेरा प्यार दे दे करके। लेकिन नहीं समझे ना, मैंने कहा था ना ठाकुर कि यही प्रकाश एक दिन तेरा वो हाल कर देगा कि तूने जिस हाथों से अपने बहन किया है ना, उसी हाथों से अपने बहन ज्योति का हाथ मेरे हाथ में सौंपने के लिए तुझे मजबूर कर दूंगा करके ठाकुर। आखिर वो दिन आ ही गया ठाकुर, आ ही गया। हाँ प्रकाश, आज तो तुम्हारे प्यार की जीत हो गई प्रकाश, और मेरे घमंड का चकनाचूर हो गया प्रकाश, चकनाचूर। वाह बेटा प्रकाश, अरे बेटा तोर बाबूजी के हत्यारा आज 20,000 रुपए खातिर तोर बाबूजी के जान ले पापी तड़फा तड़फा के दिस हे बेटा। देख रे पापी, इही ला कथे रे छत्तीसगढ़ के शेर। आज ये गरीबिन के बेटा तोर सामने में शेर के तरह दहाड़त रे पापी। अउ ते लोमड़ी के तरह सिर झुका हस रे। पैसा, पैसा, पैसा कहत रे दुश्मन। ले तोर पैसा, ले रे पापी, ले ले रे। वाह भैया, मैं तो तोला भगवान समझे रहेंव भैया, लेकिन ते तो शैतान निकल गेस। ये दुनिया में जाके कहेंव कि जैसे आज मोर बड़े भाई हे, वैसे ये दुनिया में काकरो भाई नहीं हे। ये दुनिया में मोर माँ बाप नहीं हे त का होगे, लेकिन मोर बड़े भाई मोला माँ बाप दोनों के प्यार दिस। ऐसे कहिके मैं कते खुश रहेंव भैया, भैया, लेकिन आज से तोला भैया कहते हुए मोला शर्मिंदगी महसूस होथे भैया। बहना। तोर असन भैया ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। हाँ मेरे बहना, हाँ। मुझ जैसे भाई को तो मरना जरूरी है मेरे बहना, लेकिन मरने से पहले तुम्हारे हाथ प्रकाश के हाथों में सौंपना चाहता हूँ बहना। ए, क्या कहत हस भैया? हाँ मेरे बहना, आ जाओ बहना, आ जाओ प्रकाश, और इस प्यार को जिंदगी भर निभाना मेरे बहना। क्यों रे मुनीम? ओए। तेरे भी कोई ख्वाहिश है? एक ठन हवे ना साहब। जल्दी बोल बे। बतात तो हूँ त। बोल जल्दी। ए बाबू हो, एकर सन में महूँ रमजा गेंव। जात हूँ ना महूँ, हाँ। फेर एक कनी घर डहर जाबे, हैं? कोंदी ल बता देबे। मुनीम जेल चल दिस कहिके, अब काली सानी म सुखों ते चड्डी ल मंगाइस कर। ए हवलदार, तुम इन दोनों को थाना लेके जाओ, हम पीछे पीछे आते हैं, जल्दी लेके जाओ। चल छोटे भाई, घर चलत हन। चल ज्योति। माँ, माँ। हाँ बेटा आकाश। पाँव परत हँव मोर माँ। खुशी रह बेटा आकाश। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा प्रकाश। माँ। हाँ गा। आज ये तोर छोटे बेटा प्रकाश, ये अपन घर में बहुत दिन बाद अपन कदम ल रखे हे माँ। हाँ बेटा। लेकिन माँ, ये तोर छोटे बेटा प्रकाश आज बहुत बड़े गलती कर डले हे माँ। बेटा प्रकाश, अइसे कोन से का गलती कर डरेस गा? माँ, मोर गलती ला पूछथस माँ? हाँ बेटा। तैं तो जानत हस ना माँ, हमर पिताजी के हत्यारा वो ठाकुर रंजीत सिंह ला माँ। हाँ गा। माँ, आज ओकरे छोटे बहिनी ज्योति ला मैं अपन संग में अपन घर में ला ले हँव माँ। वाह बेटा प्रकाश, तैं कथस गा, तोर बाबूजी के हत्यारा के बहिनी तैं हमर घर में लाहूँ कहिके कथस गा? हाँ माँ। नहीं बेटा, वो हमर घर में रखे काबिल नहीं हे, ओला धक्का मार के बाहर निकाल दे। माँ, का बोलत हस माँ? माँ, अगर ज्योति ल ये घर ले धक्का मार के बाहर निकाल देबे ना माँ, तो ज्योति के संग घर ले बाहर ये तोर छोटे बेटा प्रकाश घलो निकल जाही माँ। वाह बेटा प्रकाश, मैं कथों गा, तोर बाबूजी के हत्यारा के बहिनी हमर घर में रखे ल नहीं, निकाल दे, त ओकर संग में महूँ चले जाहूँ माँ कहिके कथस बेटा। अइसे लगथे गा कि तुँहर मन के मया प्रीत बिकट बढ़ गे गा। हाँ माँ। ठीक हे बेटा, मोला स्वीकार हे, बहू कहाँ हे, बुला ले गा। ठीक हे माँ। ज्योति, माँ अउ बड़े भैया के प्रणाम कर ले जी। खुशी रह बेटी ज्योति, खुशी रह या बेटी ज्योति। तैं मोला बड़े कबे बेटी, ओकर पाँव ला दुरिहा से पर ले या। वाह बेटा आकाश, ये दुनिया में बेटा होना तुँहर जइसे राम अउ लक्ष्मण जइसे बेटा होना गा। आज एक गरीबिन के नाक ला तुमन ऊंचा कर दे बेटा। माँ, आज तुमन छोटे से हमला बड़े करे मोर माँ। हाँ गा। अरे दीदी के रहि के आज हमला एक एक दाना ला हमला खिलाए मोर माँ। हाँ बेटा। लेकिन मोर माँ, आज वही गरीबी के खातिर, आज वही पैसा के खातिर आज हमर बाबूजी के हत्या हो गे मोर माँ। लेकिन मोर माँ, आज मोला फक्र हे माँ कि मैं आज तोर औलाद हों करके मोर माँ। अरे हर औलाद ला अइसे ही माँ बाप मिले मोर माँ। अरे हर औलाद ला अइसे ही माँ बाप मिले मोर माँ। माँ, इही ला तो कहिथे मोर माँ कि हर पल में खुशी देती है माँ, कि हर पल में खुशी देती है माँ, अपनी जिंदगी से जीवन देती है माँ। अरे भगवान क्या है, अरे भगवान क्या है, माँ की पूजा करो दोस्तों, क्योंकि भगवान को भी जन्म देती है एक माँ, भगवान को भी जन्म देती है एक माँ। माँ, इही ला तो माँ के ममता कहिथे मोर माँ, इही ला तो माँ के ममता कहिथे मोर माँ। बोलो भारत माता की। हेलो बेटा, हेलो। आज हमर जइसन किस्मत में लिखाय रिहिस ओला भुगत गेन गा। आज हमर परिवार अलग अलग हो गे रिहिस, बिखर गे रिहिस बेटा। अब एक जगह सगर गेन गा। अब तो तैं देश के रक्षक पुलिस बन गेस बेटा। मोर कहना हे गा, चलो सबो परिवार दू चार दिन एक जगह रुक जाबो, ओकर बाद में ये दाई ददा भाई बहिनी देश के सेवा करे बर चले जाबे बेटा आकाश। ठीक है मोर माँ। चल बेटा प्रकाश, चल बेटी ज्योति। मितान होगे रे, बहिनी मन मितान होगे रे, हमर देश महान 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 होगे हेलो। हेलो। हाँ, खिलावन पटेल की तरफ से हेलो। 101 रुपये सम्मान मिला है। हेलो। हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हेलो। हेलो। ओ माटी के रे आँखी मा। हाय, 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 हाय। लचके रे कनिहा। ऐसे का? ओ माटी के रे आँखी मा। अउ लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। लचके रे आँखी मोर, लचके रे कनिहा, लचके रे आँखी मोर, लचके रे कनिहा। चढ़ती जवानी मोर, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। जदि मैं देखा तेती यारी चल जाई गा, यारी चल जाई। जदि मैं देखा तेती यारी चल जाई गा, यारी चल जाई। हाथ मा बैरी कटारी चल जाए, हाथ मा बैरी कटारी चल जाए। ऐ टूरा दीवाना छेके, ओ टूरा दीवाना छेके, आई जाऊं कइसे पनिया। चढ़ती जवानी मोर। झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। एक अनारी हाँ कतको बीमारी गा, कतको बीमारी। एक अनारी हाँ कतको बीमारी गा, कतको बीमारी। एक ठन दिल के लेवइया हजार हे, एक ठन दिल के लेवइया हजार हे। ऐ कोनो मोला बिच्छी कहिथे, ओ कोनो मोला बिच्छी कहिथे, ऐ कोनो चुनी चुनिया। चढ़ती जवानी मोर, झूमी सारी दुनिया, झूमी। संगवारी, आप मन देखत रहे बहुत सुंदर गीत संगीत कि मटके रे आँखी मोर अउ लचके रे कनिहा, चढ़ती जवानी मोर झूमे सारी दुनिया, चढ़ती जवानी मोर झूमे सारी दुनिया। तो अवन आप सब ल पूछना चाहों, कैसे लागिस? तोही मन ला पूछत हों, एकदम चुपचाप में कह देव भाई, कैसे लागिस? बने लागिस? त फिर ताली काबर नइ बाजिस? एक बार जोरदार ताली कि मटके रे आँखी मोर अउ लचके रे कनिहा, चढ़ती जवानी मोर झूमे सारी दुनिया। ले चलन आप ला फिर से बहुत सुंदर एक लोक सांस्कृतिक गीत के ओर, जेन गीत आप ला देखे बर मिलही अउ सुने बर मिलही, ये मया के चिन्हा राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो, तैं आबे चिखली म ना, मैं आहों तुंहर जी जामगांव म वो। तो संगवारी हो, मया के चिन्हा कब दे जाथे? मया के चिन्हा तब दे जाथे जब एक नायक अउ नायिका में मया प्रीत हो जाथे। जब मया प्रीत हो जाथे त नायक नायिका ला चिन्हा दे बर जाथे, त इही गीत ला परोसे के प्रयास करथे, ये मया के चिन्हा राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो। तो संगवारी हो, जब मया प्रीत के बात आइस अउ मया के चिन्हा के बात आइस, त महू ला एक ठन बात सुरता आ जाथे। अगर सुनना चाहो त सुनाहूं, सुनना चाहो? अवन, जब मया प्रीत के बात आइस अउ मया के चिन्हा के बात आइस, त एक समय के बात मोला याद आगे, जे समय में कॉलेज करत रहंव, जे समय में कॉलेज करत रहंव, अउ जइसे कॉलेज करे बर पहली दिन गेंव, जइसे कॉलेज करे बर पहली दिन गेंव, महू ला एक लड़की संग का मया होगे रहे संगवारी हो। जइसे मया होइस, ओकर रोज पाछू करंव, काबर कि महू कुछु ओला मया के चिन्हा देतेंव, अइसे कहिके रोज पाछू करंव, त एक दिन ओ लड़की मोला किहिस, किहिस का, अरे मत कर मोर पाछू टूरा, अरे मत कर मोर पाछू टूरा, नहीं ते एक दिन पछताबे रे, अरे मत कर मोर पाछू टूरा, नहीं ते एक दिन पछताबे रे। अउ इही कॉलेज के आघू मा गुपचुप के ठेला लगाबे रे, अइसे कह दिस। संगवारी हो, जब गुपचुप के ठेला लगाबे किहिस, मोर दिमाग खराब होगे। महू केहेंव, अरे झन ठुकरा मोर प्यार ल वो। महू बोलेंव, अरे झन ठुकरा मोर प्यार ल वो, नहीं ते तहूं एक दिन पछताबे। अरे झन ठुकरा मोर प्यार ल वो, नहीं ते तहूं एक दिन पछताबे। अउ अइसे मौका आही टूरी कि विही मोर गुपचुप के ठेला में तैं बर्तन मांजे बर आबे, तैं बर्तन मांजे बर आबे, तैं बर्तन मांजे बर आबे। त अइसे होथे मया प्रीत के बात अउ मया के चिन्हा के बात। तो ले चलेन गीत संगीत, ये मया के चिन्हा राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो, तैं आबे चिखली म ना, मैं आहों तुंहर जी जामगांव म वो। अवन राम कुमार यादव के घर ले मोर माँ के ममता परिवार सादर 51 रुपया के मया दुलार भेजे हे। एक बार जोरदार ताली हमर आदरणीय बड़े भैया जी बर। ले चलेन गीत संगीत, ये मया के चिन्हा राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो। मया के चिन्हा राजा राखे रहिहा, राखे रहिहा दिल म ना। मया के चिन्हा राजा राखे रहिहा, राखे रहिहा दिल म ना। तोला आही मोर सुरता। तोला आही मोर सुरता, सताही तोर सुरता, कइसे आवां टूरा तोर गाँव। हेलो जी, हेलो। लेवन, देखत रहे बहुत सुंदर गीत संगीत, ये मया के चिन्हा, राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो। हमन ले चलन आप ला फिर से प्यारा प्यारा छत्तीसगढ़ी गीत की ओर, तत्पश्चात फिर से आप ला बहुत सुंदर एक पारिवारिक हास्य प्रसंग ले जोड़े के प्रयास करबोन, जेन हास्य प्रसंग में आप ला हंसही, गुदगुदही, ओकर साथ साथ आप ला रोवही घलो। अइसन काटेश्वर भैया जी, एक बहुत सुंदर धार्मिक मार्मिक से सजे एक सुसज्जित पारिवारिक हास्य प्रसंग आपके बीच लेके आके प्रयास करबोन। तेकर पहले चलन गीत संगीत, प्यारा प्यारा गीत, मुड़े बर पनिया ले दे ना जोड़े मोर, आबे कि नहीं बता दे मोला, तोला का होगे नहीं बोले जंवारा। ये गीत संगीत के पश्चात आप ला फिर से ले चलबोन बहुत प्यारा हास्य प्रसंग के ओर, लेकिन आप सबो ले थोड़ा से 2 मिनट के समय चाहूं, काबर थोड़ा से कपड़ा चेंज के समय लगथे, तो आवन आप सबो ले 2 मिनट के समय बनही। एके झन हाव कहा, बनही ना? हमन बनाय ल भी लगही, काबर थोड़ा से कपड़ा चेंज के समय थे, तो आवन वो समय ला खाली नहीं, एक चुटकुला के माध्यम से ले चलना चाहूं, ठीक है? लेकिन खास करके पूछना चाहूं ये जीजाम गांव वाले मन ला, आपके गांव में बोरिंग हावे? हावे ना? अइसे लगत हे डांस मैं करत हंव, पच तुमन लगे, आवाज ही नहीं निकले, एकर मतलब लगथे ना मोला। बोरिंग हावे ना? तो बोरिंग के आगू में कुछ रथे, का रथे? कहाँ हे सरपंच महोदय, नहीं बनवाहू का जी बोरिंग के आगू म सोखता सोखता गड्ढा हे। तो संगवारी हो, आप सबो ल पता होही कि मोर माँ के ममता के प्रस्तुति ये आपके नजदीकी कचना में आयोजित होवत रहिस। जइसे कचना में आयोजित होवत रहिस, ओकर बिहान दिन हमन घर गेन। जइसे घर गेन ना, त वो बोरिंग हे मोर घर के आगू में, वो बोरिंग में एक लड़की पानी भरत रहय। वो बोरिंग में एक लड़की पानी भरत रहय अउ जेन पैड बजात आप ला दिखत होही, जेकर नाम हे राजकुमार, जेन ला हमन प्यार से राजू, राजू कहिके बोलथन, वो अउ मैं, हमन दूनों झन एके गांव के हरन। हमर गांव हे एक कला संस्कृति से भरे, जेकर नाम हे ब्राह्मण भेड़ी। तो संगवारी हो, आप मन सोचत भी हो कि ब्राह्मण भेड़ी में अइसे का कला संस्कृति से भरे करके, बताना चाहूं, मोर गांव में एक बहुत सुंदर मानस परिवार रहिस, जेकर नाम रहिस बसंत मानस परिवार ब्राह्मण भेड़ी से, जेन ये छत्तीसगढ़ में हर जगह छाए रहिस। वइसे कारण मोर गांव के नाम पड़िस एक कला संस्कृति से भरे, जेकर नाम हे ब्राह्मण भेड़ी। तो संगवारी हो, वइसने जइसे घर करा पहुंचेन, वो बोरिंग में एक लड़की पानी भरत रहय अउ हमर पैड वाले भाई के नजर अचानक कहाँ पड़ गे? ओ लड़की के में। जइसे लड़की के में ओकर नजर पड़िस, हमर पैड वाले भाई ओ लड़की ल देख के मस्त गाना गात रहय, मन में गुनगुनात रहय, कहत रहय का, आंखों में बसे हो तुम, तुम्हें तो दिल में बसाएंगे। आंखों में बसे हो तुम, तुम्हें तो दिल में बसाएंगे। अइसे गाना गात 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 जात रहय। कथे ना, नजर हटी, दुर्घटना घटी। भाई के नजर कहाँ रहिस? लड़की के में। गड्ढा नहीं दिखिस, जा गड्ढा म भकरस ले गिर गे। जइसे गड्ढा म गिरिस, ओ लड़की ला घलो गाना गाए के मौका मिल गे। ओ लड़की घलो थोड़ा थोड़ा मजकिहा रहिस। ओ लड़की हमर भाई ला देख के किहिस का, कीचड़ में फंसे हो तुम, तुम्हें तो मच्छर काटेगा। कीचड़ में फंसे हो तुम, तुम्हें तो मच्छर काटेगा। ओए पैड वाले, जब बाहर आओगे तो तुम्हें सुअर चाटेगा। तो अइसे होथे गलत नजरिया रखइया मन के ऊपर। तो ले चलबोन गीत संगीत, मुड़े बर बिनिया, ले दे ना चूड़ी मोर, आबे के नहीं बता दे मोला, तोला का होगे नहीं बोले जंवारा। एक बार जोरदार ताली के साथ गीत संगीत आपके बीच। मुड़ी बर बिनिया ला, ला दे जोड़ी मोर, मुड़ी बर बिनिया ला मोर, मुड़ी बर बिनिया ला मोर, मुड़ी बर बिनिया ला, ला दे जोड़ी मोर, मुड़ी बर बिनिया ला मोर, मुड़ी बर बिनिया ला मोर। गोदना गोदाहूँ मैं हा तोरे के नाव के, मया के बांधे रहिबे डोर, मया के बांधे रहिबे डोर। गोदना गोदाहूँ मैं हा तोरे के नाव के, मया के बांधे रहिबे डोर, मया के बांधे रहिबे डोर। तोला मारत पियासा। मुड़िया संग घूमे ला जाइबो, जाबो मौहारी के तीर, जाबो मौहारी के तीर। संगी जहुरिया संग घूमे ला जाइबो, जाबो मौहारी के तीर, जाबो मौहारी के तीर। तोरे अगोरा मा कजरा ला जती, मन मोरी होवत अधीर, मन मोरी होवत अधीर। तोरे अगोरा मा कजरा ला जती, मन मोरी होवत अधीर, मन मोरी होवत अधीर। मोर करिया मरा जती आसा, तड़पत हवों जइसे तालाब म मछरी, आँखी मा ये चोला मारत पियासा। असली के जोड़ी होगे, लोटा मा पानी देवे। चोला मारत पियासा। ई मोर जोड़ी तो चोला मारत पियासा। तो चोला मारत पियासा। बड़ी दया लागी हो। पूरा मांगो रे पौना बजन लागी, बड़ी दया लागी हो। पौना बजन लागी, बड़ी दया लागी हो। पौना बजन लागी, बड़ी दया लागी हो। बड़ी दया लागी हो। पौना बजन लागी, बड़ी दया लागी हो। पौना बजन लागी, बड़ी दया लागी हो। पौना बजन लागी, बड़ी दया लागी। आबे कि नहीं बता दे मोला, जाबे कि नहीं बता दे मोला, आबे कि नहीं बता दे मोला, जाबे कि नहीं बता दे मोला। नहीं लागे नींद, नहीं लागे भूख, तोर मोहनी तोला डारी, मोरी मन मोहना, तोरे नगरिया मोरी वृंदावन गाबो ददरिया रे गो। तोरे नगरिया मोरी वृंदावन गाबो ददरिया रे गो। अच्छा। ओ। अच्छा। तोरे मन के हवँव जोरी हीरा। नइ लागे नी, नइ लागे जी, कोनो मोहनी तोला डारी, मोरी मन मोहना, तोरी नगरिया, मोरी वृंदावन गाबो ददरिया रे गो। तोरी नगरिया, मोरी वृंदावन गाबो ददरिया रे गो। गाबो ददरिया रे गो, गाबो ददरिया रे गो। तोला का होगे नइ बोले जंवारा। तोला का होगे नइ बोले जंवारा। अइसे मया तोर बदल गे ना रे गो। अइसे मया तोर बदल गे ना रे गो। तोला का होगे नइ बोले पड़ोसी। तोला का होगे नइ बोले पड़ोसी। अइसे पानी तोर बदल गे ना रे गो। अइसे पानी तोर बदल गे ना रे गो। धोती पहिने चारी चाल के, धोती पहिने चारी चाल के, मोर काया ला बिगाड़ी जंवारा, मोर काया ला बिगाड़ी जंवारा, ये सुघरी जान के री संगवारी, ये सुघरी जान के री संगवारी। तोला का होगे नइ बोले परोसा, तोला का होगे नइ बोले परोसी, अइसे पानी तोर बदल गे ना रे गो, अइसे पानी तोर बदल गे ना रे गो। अइसे मया तोर बदल गे ना रे गो, अइसे मया तोर बदल गे ना रे गो, अइसे मया तोर बदल गे ना रे गो, अइसे मया तोर बदल गे ना रे गो। बोल घासीदास बाबा की जय। मोरे अंगना म गड़े हे जैना। ये बाबा तोरे नाम के निशानी, अमर रही ना। बाबा तोरे नाम के निशानी अमर रही ना। मोर अंगना म गड़े जैठान, बाबा तोरे नाम के निशानी अमर रही ना। बाबा के निशानी अमर रही ना। बाबा के निशानी अमर रही ना। तोर अंगना म गड़े जैठान, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रही ना। तोर अंगना म गड़े जैठान, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रही ना। सुरही गैया के गोबरी मंगाई के, गोबरी मंगाई के। कुकुरिया की नल सुघर लिपाई के, सुघर लिपाई के। घरी अंगना ला सुघर लिपाई के, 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 सुघर लिपाई के। मोतियन के चौका पुराई के, चौका पुराई के। सोने के कलसा मा दिया न जलाई के, दिया न जलाई के। सोने के कलसा मा दिया न जलाई के, दिया न जलाई के। दिया न जलाई के, दिया न जलाई के। जलाई के। अमर रहना, बाबा तोर दुआरी अमर रहना। बाबा तोर दुआरी अमर रहना। तोर जमुना मा गड़े जैताम, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रहना। तोर जमुना मा गड़े जैताम, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रहना। कंचन थाल मा आरती सजाई के, आरती सजाई के। कंचन थाल मा आरती सजाई के, आरती सजाई के। पान सुपारी ओमा नरियर चढ़ाई के, नरियर चढ़ाई के। पान सुपारी ओमा नरियर चढ़ाई के, नरियर चढ़ाई के। पान सुपारी ओमा नरियर चढ़ाई के, नरियर चढ़ाई के। पान सुपारी ओमा नरियर चढ़ाई के, नरियर चढ़ाई के। नरियर चढ़ाई के, नरियर चढ़ाई के, नरियर चढ़ाई के। नरियर चढ़ाई के, नरियर चढ़ाई के, नरियर चढ़ाई के। मणि मंदिर मा गुरु ला बसाई के, गुरु ला बसाई के। मणि मंदिर मा गुरु ला बसाई के, गुरु ला बसाई के। ध्यान लगा के बाबा मन मा बसाई के, मन मा बसाई के। ध्यान लगा के बाबा मन मा बसाई के, मन मा बसाई के। ध्यान लगा के बाबा मन मा बसाई के, मन मा बसाई के। ध्यान लगा के बाबा मन मा बसाई के, मन मा बसाई के। मन मा बसाई के, मन मा बसाई के। मन मा बसाई के, मन मा बसाई के। बाबा तोर दुआरी अमर रहना। बाबा तोर निशानी अमर रहना। ओ यमुना मा गड़े जैताम, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रहना। ओ यमुना मा गड़े जैताम, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रहना। ओ यमुना मा गड़े जैताम, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रहना। मोर यमुना मा गड़े जैताम, ए बाबा तोरे नाम के निशानी अमर रहना। हेलो।